बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। इन्ना गुरु आला मान बढ़ाइए, इन्ना गुरु आला मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा, इन्ना गुरु आला मान बढ़ाइए, इन्ना गुरु आला मान बढ़ाइए, गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। गुरु नू ब्रह्मा कहंदे, गुरु नू महेश जी। गुरु नू ब्रह्मा कहंदे, गुरु नू महेश जी। गुरु होंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु होंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्ना गुरुआं दी कोई ना गुरु आंदे, जय जय बुलाई मिगी गुरु आंदे, रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास, इना गुरु आंदा मान बढ़ाइए, इना गुरु आंदा मान बढ़ाइए, गुरु आंदे रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु आंदे रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु आंदे रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास। श्री राधे। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चले आंदे संगतां मेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु आंदे रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु आंदे रूप रमदास। गुरु आंदे रूप रमदास। लक्ष्मी नारायण भगवान की। श्री सतगुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूह अलवालिया, कत्तन नूं दे गया रूह। रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, सामने बैठा तूं अलवालिया, सामने बैठा तूं। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तूं हरा वालिया, साडा ते बाबल तूं। श्री राधे हरि बोल। हरि बोल श्री राधे। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साडा तूं अले वालिया, विष्णु ते साडा तूं। श्री राधे हरि बोल। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साडा ते गैहना तूं हरा वालिया, साडा ते गैहना तूं। हरि बोल श्री राधे। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तूं अले वालिया, साडा सरोवर। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, श्री राधे। लोकी ते मंगदे मैल चुबारे, लोकी ते मंगदे मैल चुबारे, मैह्लां दा राजा तूं भोले बालेआ, मैह्लां दा राजा तूं। लोकी ते जांदे मक्के नूं हाजी, लोकी ते जांदे मक्के नूं हाजी, साडा ते हाजी तूं भोले बालेआ, साडा ते हाजी तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कट्टन नूं दे गया तूं भोले बालेआ, कट्टन नूं दे गया तूं। रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, सामने बैठा तूं भोले बालेआ, सामने बैठा तूं हारां वालेआ, साडा ते मालक तूं भोले बालेआ, साडा ते सब कुछ तूं हारां वालेआ, साडा ते गैह्ना तूं। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, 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 हरि ओम। भाई साहब, ज्ञानमूलं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी वभूषित करनाभ नीरदा। पीताम्बराधरोन्बिम्बलाधरोष्ठतः। पूर्णाङ्गुसुन्दरमुखाद्रविन्दनेत्रः कृष्णः परमं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ श्री मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम सभी बोलो। सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम श्री राम जय राम जय जय राम। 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 जय जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम सभी बोलो। जय जय राम। ओ श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय हरे राम, जय राम, जय जय राम। श्री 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 राम, जय राम, जय जय राम। बोल की जय। पवन सुत हनुमान की जय। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम। हे राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम। श्री राम जय राम, जय जय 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 राम। राम राम, राम राम, राम राम, राम। राम राम, राम राम, राम राम, राम राम। जेड़ा प्रेम कन्नै राम राम आखदा, उसी राम तुप्पन नहीं जाने पौंदा। राम इक दिन तुपदा तुपदा ओहदे कोल आई जंदा। राम ही केवल प्रेम प्यारा ते जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 क्या आखदे भगवान? श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं। मिगी प्राप्त करने, श्रवण, सुनना। दूसरी पंक्ति, मेरा कीर्तन करना। कीर्तन कि'यां करना? प्रेम, लोक लाज गी छोड़ी, एह् निं कि मूंहां दे बिच गै मुनमुन करदे रहो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। मेरा कीर्तन कर, कीर्तन जेह्ड़ा तुस हून करा दे, एह् बी इक भक्ति। एह् ऐ दूआ डंडा। श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम। मेरे आह्ले पासै चलने लेई पैह्लें मेरी कथा सुनो। मेरी कथा कि'यां सुननी? कोई बी भगवान दी कथा दा शब्द कन्ना दे बाहर नहीं जाना, कन्ना च और नहीं पाना। फिर जो सुनेआ ऐ, उसदा कीर्तन करना। कीर्तन कि'यां करना? गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद बाज गै निं ऐ, थुआढ़ी बरकत निं ऐ एकादशी। ओह् ते गल्ला होई ऐ। गोविंदा गोपाला मुरली। एह् मेरा कीर्तन, ऐसे मेरा कीर्तन करो। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम। फिर सिमरन करना ओह्दा, अपने इष्ट दा, जेह्ड़ा बी थुआढ़ा इष्ट ऐ, उ'ऐ भगवान। चाहे शिव जी ऐ, चाहे राम ऐ, चाहे कृष्ण ऐ, चाहे नारायण ऐ, चाहे जगदम्बा ऐ, चाहे सतगुरु, उसदा सिमरन, उसी याद करना। सतगुरु गी याद करने कन्नै सारा अंदर दा न्हेरा दूर होई जंदा। अंदर न्हेरा निं रौंह्दा। अंदर जगी जंदा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु। इन्ने तेज कैं निं हो तुस? एह् पिच्छे लग्गे दे थुआढ़े, हैं? बड़ी स्पीड ऐ थुआढ़ी। ओह् कम्म छोड़ी आए दे ओ घर। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। थोड़ा होर आस्ता। आवाज नहीं आस्ता करनी, स्पीड आस्ता। सड़कें पर लखोए दा नहीं तुसें। मती स्पीड खरी नहीं होंदी। करदियां अक्खां ते मेरी। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां अक्खां। आपूं बिच्चें थुआढ़ा बैर बरोध ते निं ऐ? जिसलै एह् पार्टी बोलदी ते इद्धर बंद होई जंदे। कोई लगदी ते निं थुआढ़ी आपूं बिच्चें? नी मैं दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। तां दिक्खो, हून बराबर बोले नी, किन्ना मजा आया। कन्नै बोलना ते कन्नै सुनना, सुनना बी कन्नै कन्नै, छड़ा बोलना नेईं। जिसलै सुनगे ना, अंदर दा न्हेरा दूर होगा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे। नी मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर। नी मैं सतसंग सुनना। सतगुरु जी। हे राम जी। ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी। हे राम जी। जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म निं करदी। नी मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर। तेरा सतगुरु जी। हे राम जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी। हे राम जी। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, नी हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे। नी मैं सेवा करनी। सेवा। हत्थ कैह्दे कन्नै साफ होंदे? एह् हत्थ जेह्ड़े कैह्दे कन्नै साफ होंदे? साबना कन्नै? बोलो। हत्थ गंदे होन ते कैह्दे कन्नै साफ होन? दान करने कन्नै। जां मंदरा च झाड़ू मारना, हत्थ साफ होई जंदे। हत्थें दी सफाई जेह्ड़ी ऐ दान कन्नै ते मंदरें च झाड़ू मारना, गुरु घर दी सेवा, गुरुदेव जिसलै नाम दिंदे, जेह्ड़ा इंसान दे अंदर न्हेरा होंदा, ओह् नाम दिंदे गै दूर होई जंदा। अंदर इ'यां चानन होई जंदा। फिर बंदे गी अपने अंदर गै अपने दर्शन होन लगी। देखो, गुरुदेव दी दृष्टि च किन्नी पावर है, गुरुदेव दे दिक्खने च किन्नी पावर है। गुरुदेव जि'यां नाम दिंदे, अंदर दा न्हेरा दूर। अंदर जेह्ड़ा कुछ नहीं लभदा, अपना आप लब्भन लगी पौंदा। जिसलै बंदे गी अपना आप लब्भन लगी पवे, ओह्दा कर्म बड़ा सोह्ना होई जंदा। एह् पहचान ऐ नामी बंदे दी। कि'यां पता लग्गग कि इस बंदे नाम ऐ? अज्ज लोक आखदे ते हैन, "मेरे कोल नाम ऐ", नेईं ऐ। जिस दिन तेरे कोल नाम होग, उस दिन तेरा कर्म बड़ा सोह्ना होई जाग। तेरा कर्म इन्ना सैल बनी जाग, इन्ना चंगा, इन्ना सोह्ना, तेरे कर्म च खुशबू आंदी। तेरे कोल माड़ा कर्म होई गै नहीं सकदा। फिर जे तेरे कोल माड़ा कर्म होआ दा ऐ, ते अजें तेरे अंदर न्हेरा ऐ, तेरे अंदर लोभ ऐ, जां ते तुगी अजें नाम समझ नहीं आया, आई समझ? जां ते तुगी अजें नाम गुरु दा समझ नहीं आया, तां करियै न्हेरा। जिसलै नाम समझ आई गेआ, ते फिर केह् बनी जंदा बंदा? हर सै में तेरा जलवा। नाम समझ आया, महाराज जी, थुआड़े कर्म च खुशबू आन लगी, तुस परोपकारी बनी जागे ओ, तुस हर कुसै दी मदद करने आह्ले बनी जागे ओ, तुस दयालु बनी जागे ओ, तुस कृपालु बनी जागे ओ, तुस हर कर्म पर हित लेई बनी जागे। जिस दिन तुसें गी नाम समझ आई, नाम बिच इन्नी पावर ऐ, गुरु ने सपाली दी, पर ओह् बगैर गुरु दे नहीं मिलदा। उसी गुरु गै समझाए ते समझ आंदा ऐ। जे बगैर गुरु दे मिलदा ते रमायण नहीं आखदे, गुरु बिन भवनिधि तरही न कोई, जो बरछिं शंकर सम होई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 आखदे इक बारी अगस्त मुनि तीर्थ यात्रा पर जान लगे। ते अपने चेले गी आखी, सुतक्षण ऋषि, कि बेटा, मैं तीर्थ यात्रा पर चलेआ, मेरे मगरा सालिग्राम दी पूजा करगा? क्योंकि मैं जिन्ने धोड़ी तीर्थ यात्रा पर वापस नहीं आया, सालिग्राम दी पूजा करा करगा। बेटा, एह्दी रोज पूजा करेआ। एह् जेह्ड़ी पूजा ऐ, एह् बी इक भक्ति। अर्चनम वंदनम सख्य दास्य आत्म निवेदनम। अर्चन, एह् जेह्ड़ी अर्चन भक्ति ऐ, इसी पूजा आखेआ। पूजा जरूर करनी, एह् बी इक भक्ति ऐ। पूजा च मजा आंदा ऐ, स्वाद। जिसलै पूजा करदे, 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 करदे थुआड़ा मन लग्गी जाए, मजा आन लगी पवे, समझी लैना पूजा स्हेई होआ दी। जे पूजा विच मन नेईं लग्गा दा, ते पूजा गलत होआ दी। पूजा इक आनंद ऐ, पूजा इक मजा ऐ। जिसलै इंसान पूजा करदा अपने भगवान दी, ते ओह् भगवान दे बिच बड़ी जंदा ऐ, भगवान ओह्दे बिच बड़ी जंदा ऐ। एह् हा, जिसलै केईं बारी मैं पूजा करना, केईं बारी करना, कदें कदें इन्ना मजा आंदा, इन्ना मजा आंदा कि पूजा करदे करदे दिन लग्गी जंदा, मजा बड़ा आंदा। सारे आखदे, "केह्ड़ी पूजा?" पर जिसी मजा आवा दा होंदा, ओह्दे लेई समां बी रुकी जंदा महाराज। अगस्त मुनि अपने शिष्य गी आखन लगे, "बेटा, एह् सालिग्राम दी पूजा करेआं, मैं तीर्थ यात्रा करियै बाय कटाया नहीं।" गुरु महाराज तीर्थ ग्राम दी पूजा करा दा हा। ते जित्थे बेहियै पूजा करा दा हा ना, जामनू दा बूटा, जामनू दे बूटे दा। चेले दा मन करी पेआ जामनू खाने गी, पर जामनू बूटे दे उप्पर, ते चेला कि'यां जामनू खाए? करा दा हा पूजा, ख्याल चली गेआ जामनू दे विच कि मैं जामनू खाना। चेले ने दिक्खेआ कोई दिक्खा दा ते नहीं आले दुआले, ते गुरु ते चली गेदा हा तीर्थ यात्रा। चेले ने उ'ऐ जेह्ड़ा सालीग्राम लेआ ते उप्पर मारेआ जामनू दे, जिदी पूजा करा दा। कथा ही सुनेओ ध्रोई। ओह् जिसलै सालीग्राम मारेआ जामनू उप्पर, जामनू ते गेआ डिग्गी, पर सालीग्राम गेआ गुआची। सालीग्राम पेई गेआ सरोवर दे विच, तलाऽ दे विच। जिदी पूजा करनी उ'ऐ गुआची। स्यापा बनी गेआ, ते गुरु पुच्छग ते हून केह् दस्सां? भगवान ओड़े दा हा गुआई। जिसलै गुरु महाराज तीर्थ यात्रा करियै वापस आए, पुच्छेआ, "सना चेला, पूजा करदा हा?" "गुरु जी, बड़ी शैल।" ते जित्थे सालीग्राम होंदा हा ना, उत्थे रक्खी ओड़े दा हा ओह्दे बदले जामनू। सालीग्राम ते गुआची गेदा हा, ओह्दे उप्पर जामनू रक्खी ओड़े दा हा आसन। जामनू बी सालीग्राम आंगर होंदा चेले दे। जिसलै सवेरे गुरु पूजा करन लगे, पानियै कन्नै स्नान करवाया ते जामनू दे उप्परा सिक्कड़ उतरन लगी पेआ। ओह् जेह्ड़ी उप्पर, ओह् ना उतरन लगी पेई। गुरु ने दिक्खेआ, एह् केह् बनी गेआ? सालीग्राम उप्परा सिक्कड़ उतरा दा। ओह् जिसलै जामनू गलेआ, बिस बिस करन लगी पेआ। चेले ने अग्गें धरे दा हा जामनू, सालीग्राम ते गुआई बैठे दा। जिसलै गुरु गी पता लग्गा ते एह् ते जामनू ऐ, सालीग्राम कुत्थै गेआ, मेरा ठाकुर कुत्थै गेआ? गुरु ने आखेआ, "इद्धर आ नलायका, दस ठाकुर कुत्थै ई, सालीग्राम कुत्थै ई?" आखन लगा, "गुरु जी, जामनू खाने गी मन कीता हा ते में सालीग्राम मारेआ उप्पर, ओह् सालीग्राम गुआची गेआ ते जामनू थ्होई।" गुरु ने आखेआ, "मूर्ख, चल इस आश्रम च बाहर होई जा। इन्ना चिर मिगी शकल नहीं दस्सेआ, जिन्ना चिर सच्चे दा ठाकर लेइयै आश्रम नहीं औगा। इन्ना चिर इस आश्रम च नहीं बड़ेआ, गेट नहीं लंघेआ, जिन्ना चिर सच्चे दा भगवान लेइयै वापस नहीं औगा। भगवान गी लेइयै वापस आया, नेईं ते इ'यां मूंह नहीं दस्सेआ।" चेला चली, कड्ढी ओड़ेआ गुरु ने। ओह् सुतक्षण ऋषि घोर जंगल दे विच जाइयै सीताराम, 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 सीताराम जपदे जपदे केई साल बीती, जटां होई गेइयां। उद्धरा गुरु दी याद, उद्धरा भगवान नहीं आवा दा। गुरु ने आखेआ, "भगवान गी लेइयै आया, इ'यां आश्रम नहीं बड़ेआ।" तुसें रामलीला दिक्खी होनी रामायण दे विच। सुतक्षण ऋषि भक्ति दे विच इन्ना पागल होई गेआ कि उसी हर बना विच राम लब्भन लगी पे। कदें दौड़दा, कदें रोंदा, कदें हसदा। इक दिन राम आई गे, कन्नै पिच्छे लक्ष्मण। गुरु ने आखे दा हा, "अदूं डेरे बड़ेआ जदूं सच्चे दा ठाकर लेई आओ, इ'यां डेरे नहीं बड़े।" गुरु दी याद भी बड़ी औंदी ही, दर्शन करने गी मन भी करदा हा, पर गुरु दी आज्ञा दा भी पालन करना। स्हेई दिक्खेआ जाए ना, ते गुरु दी आज्ञा दे विच भगवान होंदा छप्पे दा। जिन्न जिन्न भी भगवान गी पाया ना, गुरु दी आज्ञा दे विच पाया। गुरु दी आज्ञा दे विच भगवान छप्पे दा होंदा। जेह्ड़ा गुरु आज्ञा दा पालन करदा, उसी भगवान 100% मिलने न, पक्का। वेद व्यास ने लिखे दा, "मंत्रमूलं गुरु वाक्यम।" सब तो बड्डा मंत्र शिष्य लेई गुरु दे वाक्य, गुरु दे शब्द। गुरु दा हर इक शब्द चेले लेई मंत्र ऐ। अगर ओह् गुरु दी हर इक गल्ल मनदा ते भगवान मिलने गी देर भी नहीं लगी सकदी, इस्सा जन्म च मिलदा, इस्सा जन्म च। गुरु दी आज्ञा मन्नी, भगवान राम लक्ष्मण आए, अग्गे साधु नच्चन लगी पेआ भगवान दे सामने खुशी दे विच। भगवान दे चरणें डिग्गियै रोन लगी पेआ। भगवान ने चुक्केआ, सुतक्षण ऋषि गी गले लाया। उन्नै आखेआ, "बाबा, कुछ मंग।" सुतक्षण ऋषि ने आखेआ, "गुरु प्रभु, जे तुसें मिगी देना ते मिगी एह् देओ कि पैह्ले मेरे दर्शन गुरु महाराज गी देओ, पैह्ले दर्शन मेरे गुरुदेव गी देओ, मेरे गुरु दे आश्रम च चलो, क्योंकि मिगी गुरु दे दर्शन करने न, ते तुस चलगे ओ ते मिगी गुरु दे दर्शन होने न।" क्योंकि गुरु ने आखेआ हा, "उसलै डेरे बड़ेआ जिसलै सच्चे दा ठाकर लेइयै औगा।" तो उस्सा समय राम लक्ष्मण गी लेइयै सुतक्षण ऋषि अगस्त मुनि दे आश्रम च आए। जिसलै अगस्त मुनि दे गुरु दे आश्रम च आए ना, ते दूरा गै दौड़दा आवा दा, "गुरु जी, गुरु जी, ठाकर आई गे, गुरु जी, ठाकर आई गे, गुरु जी, ठाकर आई गे।" इ'यां नच्चन लगी पे जि'यां मोर बालां पांदा। अग्गे गुरु अपने चेले गी सत्संग सना दा। अगस्त मुनि ने जिसलै आवाज सुनी, उन्नै आखेआ, "कु'न ऐ?" "एह् ते शिष्य मेरा सुतीक्ष्ण ऋषि ऐ।" इसदा मतलब अज्ज आया ते ठाकुर बी कन्नै लेइयै आया होना, इ'यां आई गै निं सकदा। गुरु दौड़े, जिसलै गेट दे बिच पुजदे न, दरवाजे च पुजदे न ते अग्गें भगवान राम खड़ोते दे। आखन लगा, "गुरु जी, दिक्खो भगवान लेइयै आया, भगवान गी लेइयै आया। तुसें आखेआ हा ना, ठाकुर गुआया, ठाकुर लेइयै आया। तूं ठाकुर गुआई आया ते ठाकुर लेइयै आया। गुरु जी, मेरे कोलों गुआचा हा, अज्ज दिक्खी लैओ, सच्चे दा लेइयै आई।" ठाकुर होंदे गै सच्चे दे न महाराज जी, ठाकुर थोड़े। गुरु दे चरणें डिग्गेआ, गुरुदेव ने आखेआ, "बेटा," गले लाया, आखन लगा, "गुरु जी, हून ते निं ना मिगी अपने चरणें कोलू दूर करगेओ?" गुरु जी, जिसलै बी थुआड़े चरणें च रौंह्दा हा, रोज सत्संग सुनने गी मिलदा हा। जदुआं दा में थुआड़े चरणें कोलू दूर होई गेदा, मिगी सत्संग निं मिलेआ। इस करियै गुरुदेव, में सत्संग बगैर निं रेही सकदा। हून में थुआड़े डेरे रेही सकदा? उन्नै आखेआ, "गुरु जी, तुसें मिगी इन्ना वियोग क्यों दित्ता?" गुरुदेव ने आखेआ, "बेटा, चेले ते होर बी बड़े हे, पर तुगी की मी दित्ता हा एह् कम्म?" कि जेह्दे उप्पर, शिष्य उप्पर विश्वास होवे, गुरु उसी गै कोई कम्म दसदा ऐ। जेह्ड़ा चेला होवे गै नकम्मा, उसी गुरु कदूं कम्म दसदा? जे गुरु महाराज कुसा चेले गी याद करदा ऐ, ते उस चेले ने सोचना चाहिदा, "धन्न भाग न मेरे, इसदा मतलब गुरु दी लिस्ट च मेरा नांऽ ऐ ते गुरु ने मिगी टैलीफोन कीता ऐ, गुरु ने मिगी याद कीता ऐ।" ते जिसी गुरु याद गै निं करे, समझ लैओ कि चेला रेह्दा गै निं, ओह् चेला है गै निं। जिसी गुरु याद गै निं करा दा, जिसी गुरु ने कदें चेता गै निं कीता, उस बंदे ने पछताना चाहिदा, अपने आप गी डांटना चाहिदा कि गुरुदेव ने मिगी कदें याद निं कीता, इसदा मतलब में नकम्मा। नकम्मे बंदे गी कोई याद निं करदा। चेला उ'ऐ जिसी गुरु बार-बार चेता करे, बार-बार याद करे, उसी शिष्य आखदे न। जिसी गुरु कम्म दस्से, समझ लैना ओह्दे उच्चे भाग न, तां गुरु उसी कम्म दस्सा दा, गुरु दी कृपा ओह्दे उप्पर। ते जिसी गुरु कम्म गै निं दसदा, जिसी गुरु याद गै निं करदा, समझ लैना ओह् नकम्मे च नंबर 1 ऐ। ओह् कुसा लिस्टा च निं ऐ, ना लोक जोड़ा ओह्, ना परलोक जोड़ा ओह्। सच्च दी आखा, ओह् समझ लै जीरो ऐ। ऐसा कर्म अपना बनाना कि जेह्ड़ा कर्म साढ़े गुरु साढ़ा पसंद होवे। पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे, पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे कम्म नेईं करदे। नी मैं सत्संग जाना तेरे मेरे अंदर। सत्संग जाना। हे राम जी। हे गुरु जी। मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सत गुरुदेव ने आख्या, अगस्त मुनि ने आख्या, बेटा, चेले ते मेरे हजारां हन, पर ठाकुर पूजा दा कम्म मी तुगी की दित्ता? क्योंकि तेरे पर मिगी विश्वास है, तेरे पर मिगी यकीन है कि एह् भगवान गी लियाई सकदा है, एह्दे च ओपरी पावर है, शक्ति है, एह् कमाई करदा है। ते कुसा बी कम्मा दी गुरु जिम्मेवारी उस चेले गी दिंदा जेह्ड़ा चेला कम्म गी करी सकदा होऐ। इस करियै बेटा, एह् सारी लीला मेरी ही। ठाकर गी गुआना, ठाकर गी मिलाना, एह् सब मेरी लीला। पर जिसलै कुसा शिष्य पर गुरु ने कृपा करनी होवे, ते फिर ओह् कोई लीला रचदा ना। तो मैं सना दा हा, इक समें राजे परीक्षित ने अपने गुरु दे चरणें च बेहियै प्रश्न कीता, सब तो बड्डी कृपा एह् ऐ राजे परीक्षित उप्पर कि उसी बड़ा अच्छा गुरु मिले, शुकदेव मुनि जैसे गुरु मिले। अच्छा गुरु मिलना, अच्छा संत मिलना, एह् भी बड़ी बड्डी परमात्मा दी कृपा होंदी। जिस मनुक्ख गी अच्छा संत मिली जाए, ओह्दा इस जन्म च कल्याण होई गेआ। राजे परीक्षित दा पुन्न हा कि उसी शुकदेव मुनि जैसा सतगुरु प्राप्त होया, इन्ना अच्छा गुरु मिलेआ। नेईं ते मते लोकें कन्नै धोखा होंदा, मते लोकें कन्नै धोखे होंदे। फिर ओह् आखदे, मैं सना दा हा, राजा परीक्षित अपने गुरु चरणें च बेहियै पुच्छा दा, "गुरु जी, मैं सुनेआ कि राजा बलि तिन्न लोक दा राजा, इक राक्षस होई, त्रेई लोकी दा राजा कि'यां बनी गेआ? स्वर्ग दा राजा, धरती दा राजा, पताल दा राजा, अज्ज धोड़ी राज करा दा, अज्ज धोड़ी भी राजा बलि राज करा दा।" जेह्ड़े लोक गंदे कपड़े पाइयै पूजा करदे, उंदी पूजा दा फल राजा बलि खंदा। जेह्ड़े लोक राती दे कपड़े पाइयै हवन करदे, उ'नेंगी बी हवना दा फल नेईं लभदा, ओह् बी राजा बलि खाई ओड़दा। भगवान ने राजे बलि गी दित्ती दी एह् चीजां। सुनी लैओ, जेह्ड़ा वस्त्र राती पाइयै तुस सुत्ते दे ओ, ओह् वस्त्र पाइयै कदें मंदर नेईं जाना ते ना पूजा करनी। ओह् वस्त्र इन्ना अपवित्र होंदा कि जिन्ना मुर्दे गी स्पर्श करियै आनियै कपड़े धोइयै न्हौने पौंदा ना, ओह् वस्त्र इन्ना अपवित्र होई चुके दा। राती जेह्ड़े वस्त्र पाइयै सौना, ओह् वस्त्र पाइयै कदें पूजा नेईं करनी। ओह् जेह्ड़ी पूजा थुआड़ी लगदी ऐ नेईं, ओह् पूजा राजा बलि खाई ओड़दा। ओह् पूजा थुआड़ी नेईं लग्गनी। कैली पंडित लोक आखदे, शास्त्र, वेद, पुराण, न्हाई धोइयै पूजा च बौह्ना, सुच्चे कपड़े पाइयै बौह्ना। जिसलै तुस शुद्ध कपड़े पाइयै, न्हाई धोइयै, शुद्ध होइयै पूजा च बौह्गे, उस पूजा दा फल तुसेंगी मिलना ऐ। अगर तुस पवित्र होइयै पूजा नेईं करा दे, ओह्दा फल राजा बलि खा दा, ओह् तुसेंगी नेईं मिला दा। एह् भगवान ने आखेआ हा, भगवान ने आखेआ, जेह्ड़े लोक अपवित्र अवस्था च पूजा करङन, उंदा फल तुगी मिलग। इस करियै मेरी बेनती ऐ, पूजा बड़ी करा दे आं, लेकिन फल मासा नेईं लब्भा दा। लब्भा दा? मजा दित्ता, पूजा करदे तुरंत फल मिले। कलयुग च ते तुरंत फल मिलदा ऐ। मिलदा उसी जेह्ड़ा अंदरा बाहरा पवित्र हो, उसी उस्सा मौके फल लब्भी जंदा। हून पूजा कर, शामी फल लब्भी जंदा। पर जेह्दे पवित्रता दे विच कमी ऐ, उसी सारी उम्र भी पूजा करदा रौह्ग, उसी कक्ख नहीं लब्भना, कुछ नहीं लब्भना। ऐवें ओह् समां बर्बाद करा। ओह्दा फल राजा बलि खा, अज्ज भी राजा बलि खाई ओड़ा। इस करियै हवन करना बिल्कुल पवित्र होई, सुच्चे कपड़े, ओह् कपड़े सिर्फ पूजा दे होंदे, ओह् कपड़े सिर्फ पूजा दे। बाथरूम जाना, हत्थ पैर धोइयै औना। एह् निं कि बाथरूम गे, हत्थ बी निं धोते, पैर बी निं धोते, फिर पूजा च बेही गे। ओह्दा कोई फायदा निं पूजा करने दा, कोई फायदा निं। ओह् पूजा तुसेंगी कक्ख निं देने आह्ली, ओह् पूजा। अज्ज तां निं लोकें गी कोई बी फायदे होआ दे। करा दे लोक बड़ा गै फायदा। शुद्ध अंदरा बाहरा बिल्कुल पवित्र होइयै पूजा दे विच बौह्ना, बिल्कुल पवित्र होइयै फिर पूजा दा फल प्राप्त होंदा। जेह्ड़ा फल पुरुष गी कर्म करियै मिलदा ऐ, ओह् फल स्त्री गी हत्थ जोड़ियै लब्भी जंदा। आई समझ? स्त्री करे, इ'यां हत्थ गै रक्खी ओड़े ना, उसी पूरा फल लब्भा दा होंदा। जिन्ना बंदे गी कर्म करियै फल लब्भा दा होंदा, स्त्री गी बेहियै लब्भी जंदा। ते फिर केह् लोड़ ऐ करने दी? जे बेहियै फल लब्भी जाए ते करने दी लोड़ केह् ऐ? मेरा आखने दा भाव एह् ऐ, जद तक साढ़ी विधि विधान नहीं होङन, तद तक सानू लब्भना कक्ख नहीं ऐ, समां बर्बाद होना। इस कलयुग विच में दिक्खेआ, तुरंत फल मिला दे न महाराज जी। हून पूजा करो, शामी लब्भी जंदा फल। पर केई लोक सारी सारी उम्र होई गेआ करदे, फिर आखदे, "कक्ख नहीं लब्भा।" की नहीं लब्भा? कोई कमी रवा दी ऐ तेरे च, पक्की त्रुटि ऐ तेरी भावना च, तेरी पवित्रता च, तां करियै तुगी कक्ख नहीं मिलेआ। देवी देवते दा कर्म करना ते शुद्ध होइयै, पवित्र होइयै, बिल्कुल पवित्र अवस्था च, क्योंकि देवता पवित्रता गी मंगदे न, ते पवित्रता साढ़े अंदर होग ते सानू फल मिलदा। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, राजा बलि इक राक्षस होइयै त्रेई लोकी दा राजा कि'यां बनी? एह् कौन हा राजा? इ'न्नै केह्ड़े पुन्न कीते? पुन्न कीते बगैर बंदा अमीर नहीं होंदा, पुन्न कीते बगैर बंदा सुखी नहीं होंदा।" केई लोक एह् बी गल्ल सोचदे, "महाराज, ओह् दिक्खो पाप करदा ते दिक्खो किन्ना सुखी ऐ, बाहरा लब्भा दा तुसें सुखी।" कुतै ओह्दे घर जाएओ, बौह्यो कोई ओह्दे कन्नै 2 दिन र'वो, भला सुखी ऐ ओह्? बड़ा दुखी होग। पुन्न कीते बगैर सुख मिली गै नहीं सकदा, मिली गै नहीं सकदा। पुन्न सुख दिंदे न, पुन्न अमीर करदे न। पापी बंदा सुखी सपने च बी नहीं होई सकदा। इ'यां ते छोड़ो, तुस जिसी दिखदे ओ पाप करने आह्ले गी सुखी, ओह् सुखी नहीं होंदा ऐ, इ'यां उप्परा उप्परा लब्भा दा होंदा, अंदर बुरा हाल होंदा। राजा बलि कौन हा? प्रहलाद दा पोतरा। उस खानदान दा बी असर होंदा भाई, उस लहुआ बिच बी फर्क होंदा। खानदानी लोक पैह्ले की दिखदे हे? प्रहलाद भगवान दा भगत ऐ, उसदा पुत्तर बरोचन भगवान दा भगत ऐ, फिर उसदा पोतरा राजा बलि बड्डा भगवान दा भगत ऐ। राजे बलि दा पुत्तर बानासुर बड्डा शिव जी दा भगत ऐ। दिक्खो, पूरा खानदान गै भक्ति करा दा। पोतरे बी, पटोतरे बी। कोई बुड्ढी बुड्ढा करदे होङन ते अग्गूं ञ्याणे करन, ते जे बुड्ढी बुड्ढा गै मलंग न ते ञ्याणे कुत्थूं करन? दिक्खो, बुड्ढी बुड्ढे गी दिक्खियै अग्गूं ञ्याणे कुछ जाह्ङन, ते बुड्ढी बुड्ढा गै शरारती न ते ञ्याणे कुत्थूं करन? राजा बलि पिछले जन्म विच इक जुआरी, जुआ खेलदा। इक दिन जुआ खेलियै पैसे हत्था विच फड़े दे, ते पैसे कुसा कंजरी गी रक्खने वास्तै दिंदा, वैश्य। जुआरियें दा दोस्ती कंजरियें कन्नै होंदी। जुए च पैसे जित्तियै हत्था च फड़े दे जा दा हा, रस्ते च ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। पैसे जेह्ड़े न ओह् मंदर चढ़ी गे, ओह् जुआरी मरी गेआ। पैसे शिवजी दे मंदर चढ़ी गे, जुआरी गेआ मरी। मरने दे बाद जिसलै धर्मराज दी कचैरी च गेआ ते उत्थै हर इक बंदे दा लेखा होना। जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी इक इक कर्म उत्थै लखोए दा होना, हर बंदे दा, हर जनानी दा। उत्थै कोई हेरा फेरी चलाकी नहीं चलनी, ना उत्थै झूठ चलना। उत्थै सामने इ'यां वीडियो लाई दी होंदी फिल्म, दिक्ख अपनी करतूत, केह् केह् करी आए दा। सब कुछ उत्थै दिक्खी लैंदा बंदा, झूठ मारने जोड़ा रौंह्दा नहीं। चित्रगुप्त दा मतलब है कि ओह् हर कर्म दा फोटो खिच्चा दा हा। जिल्ले मनुक्ख मरियै जंदा ते ओह्दे सामने चित्तर आई जंदे न, ओह्दा नांऽ गै चित्रगुप्त ऐ। सामने रील लग्गी पौंदी ऐ, केह् झूठ मार गेआ सी, केह् कीते दा। फिर बंदे गी शर्मिंदा होना पौंदा, सारे कर्म ओह्दे अग्गें आई जंदे। इस करियै कर्म सोह्ने कर, शैल कर, इत्थै मता चिर नहीं रौह्ना। इस कलयुग बिच 80 कोई भी नहीं टप्पा दा। 80 साल कोई टप्पी जाए, सूही लै, ते समझ लैना 125 साल बंदे दी उम्र होई, पर 80 दा पुज्जना कुसै ने भी नहीं। जि'यां जि'यां पाप बधदा जा दा, उम्र घटदी जा दी। जिसलै बंदा 60 सालें दा होई जंदा, ते समझ लै कि हून मेरा एंड ऐ, हून इ'यां 2-4 साल दा परौह्ना में। जे 60 साल दौड़ियै कक्ख निं होआ, ते 2-4 सालें च भी केह्ड़ा फट्ट बाही लै? ओह् 2-4 साल कोई तीरथ करी लै। भगवान ने आखे दा ना रामायण च, वाल्मीकि ऋषि ने, कि जेह्ड़े लोक चलियै तीरथ जागन, उं'दे घरें मेरा वास हो, भगवान दा वास हो। जेह्ड़े तीरथ करदे ना, ओह् बी भगवान दी गै कृपा कन्नै होंदा। तीरथ इ'यां बी निं होंदा। तीरथ करने कन्नै मन शुद्ध होंदा और शुद्ध मन कथा बिच लगदा, मैला मन कथा बिच बी निं लगदा। तीरथ करने कन्नै मन शुद्ध होंदा ते शुद्ध मन कथा च लगदा। जिस समें ओह् जुआरी धर्मराज दी कचैरी च गेआ ते आखदे, मरने दे बाद च 16 ग्राम दे शैह्र जेह्ड़े जीवात्मा गी पार करियै जाने पौंदे। ओह् कि'यै ले रस्ते होंदे ओकड़े? कुतै 12 सूरज कट्ठे तपा दे होंदे ते जीवात्मा गी जमदूत उत्थै संडियै मारदे। ओह् नंग मनुंगा तड़कदा, धुप्प दी, पैर सड़दे, और उस रस्ते बिच ना कोई छां होंदी, ना कोई दरख्त होंदा, फिर ओह् बुरा हाल होंदा। कुतै ऐसा रस्ता होंदा जित्थै एड्डे एड्डे किल्ल ताड़े दे होंदे रस्ते च, सुरियें आंगर लेखा, जमदूत उप्परा संडियै मारदे इस रस्ते दे बिच। फिर ओह् लहू लुहान होई जंदी जीवात्मा, तड़फदी, रोंदी, करलांदी। कोई रस्ते ऐसे होंदे जित्थै कड़ाके दी ठंड पवा दी होंदी, तां ते इत्थै बंदा कर्म करदा अच्छे कि मिगी अग्गें जाइयै कुछ मिली जाए। इस्सा करियै कि इत्थै बंदा कुछ दिंदा ते अग्गें मिगी मिले। कुतै ऐसे रस्ते होंदे न जित्थै एड्डे एड्डे कुत्ते हजारें दे स्हाबा होंदे, फिर जीवात्मा गी बड्ढन आई जंदे, कोई उं'दी रक्षा करने आह्ला निं होंदा। हून तुस रातीं जा दे ओ, 10-12 कुत्ते घेरा मारी लैन ते केह् हाल होग? फिर करलांदा निं बंदा। इ'यै नेह् रस्ते न अग्गें जिसलै बंदे ने जाना, उ'नें रस्तें लेई कुछ कमाई कट्ठी करो, राम नाम, अच्छे कर्म। जिन अच्छे कर्म कीते दे न, राम नाम जपे दा, उसी एह्कड़े रस्ते उप्पर निं जाना पौंदा। ओह्दे लेई त्रै दरोआजे बक्खरे न, पूरब, पश्चिम, उत्तर। ओह् उ'नें रस्तें च जंदे, उ'नें रस्तें च। तो जिसलै ओह् जुआरी गेआ धर्मराज दी कचैह्‌री च, जि'यां तुस दिखदे ओ, मरने दे बाद च बंदे दे मासक कड्ढे जंदे, ओह् मासक उस जीवात्मा गी खाने गी मिलदे न। 16 मासक ते 16 गै नग्गर न। जिसलै जमदूत उस बंदे गी बन्नियै लेआ दे होंदे ना, ते नग्गर दे बिच बसवांदे न। 16 शैह्‌र औंदे न, हर शैह्‌र च इक जमराज बैठे दा होंदा। फिर ओह् जेह्ड़ा मासक कड्ढे दा होंदा, ओह् आखदे, "लै, खाई लै, तेरे पुत्तरें, तेरे परिवार ने तेरे लेई आटे दी मुट्ठ कड्ढी ऐ, खाई लै इसी।" अद्धा उसी दिंदे ते अद्धा ओह् जमदूत खंदे, जेह्ड़े उसी लेइयै जा दे होंदे। ते जेह्दा मासक नेईं कड्ढेआ जाए, उसी फिर जमदूत कुट्टदे, पिटदे, ते सारी उम्र स्यापे करी आया, एह् दिक्खी लै, तेरे लेई पानिया दा घुट्ट बी कुसै ने निं कड्ढेआ। इस्सा लेई मासक कड्ढेआ जंदा ओह्दा हर म्हीने। ओह् जेह्ड़ा मासक आ, उसी खाने गी मिलना। जिदे 16 पिंड नेईं होन, मासक नेईं होवे, बारखी नेईं होवे, ओह् भूत बनदा, प्रेत बनदा। ओह्दे नित्त कीते दा दान उसी पुजदा गै नेईं। ओह् फिर भूत बनियै भड़कदा रौंह्दा। इस करियै में तां तुसें गी कल आखा दा हा कि तुस कर्मे आह्ले ओ, भागें आह्ले ओ, जिंदा सनातन धर्म च जन्म होए। सनातन धर्म बिच गै विधियां न, जिदे 16 पिंड नेईं कीते जान, 16 मासक नेईं कड्ढे जान, ओह् बंदा प्रेत आत्मा बनदा। प्रेत आत्मा सब तों गंदी योनि ऐ। साढ़े शास्त्र च लिखे दा, परमात्मा नरक देई ओड़ेआ, कुसै गी प्रेत नहीं बनाया। धुंधुकारी प्रेत बनेआ हा, ते जंदे गै जमदूतें सूए धागे कन्नै ओह्दा मूंह सीते दा हा। सूई धागे कन्नै मूंह सी ओड़े दा हा। तां ते आखदा, दखाड़ियां दिंदा हा, "मेरी मुक्ति करो।" जिस बंदे दे 16 पिंड नेईं होन, जिस बंदे दे 16 मासक नेईं होन, ओह् प्रेत बनदा, 100% प्रेत। और प्रेत योनि सब तों गंदी योनि। दस्से दा 100 बारी जन्म देई ओड़ेआ, पर प्रेत नहीं बनाया। 100 बारी नरक देई ओड़ेआ, पर प्रेत नहीं बनाया। प्रेत योनि इन्नी गंदी ऐ ते प्रेत उ'ऐ बनदा ऐ जेह्दा मरने दे बाद च कोई पिंड नेईं कीता जाए, जेह्दी करनी नहीं कीती जाए। उस्सा समें ओह् प्रेत योनि च जंदा। ते प्रेत योनि केह् चीज ऐ? इक बारी गौतम ब्राह्मण गी तीर्थ यात्रा करदे पंज प्रेत मिली। गौतम ब्राह्मण हे, पद्म पुराण दी कथा। गौतम ब्राह्मण तीर्थ यात्रा करा दा हा ते रस्ते च इक जंगल आई गेआ, बियाबान। उस जंगल विच ओह् गौतम ब्राह्मण भुल्ली गेआ। बड़ियां भैड़ियां बाजां आवा दियां जंगला चों। जिसलै गौतम ब्राह्मण सामनै दिखदा ते ओह्दा पंजें प्रेतें कन्नै मेला होई गेआ। पंज प्रेत उसी खाने गी दौड़े। गौतम ब्राह्मण संध्या करने आह्ला ब्राह्मण, पूजा पाठी ही। ओह्दे दर्शन करियै ते जेह्ड़े प्रेत हे ना, उ'नेंगी पिछला जन्म चेता आई कि अस प्रेत कि'यां बने दे। जिसलै सामनै आई गे, कुसै दा मूंह सीते दा, कुसै दे नक्का बिच नत्थ पाई दी। तां गौतम पुछदा कि तुस कौन ओ? कि अस प्रेत आं, अस तुगी खाने गी दौड़े हे, पर पता नहीं तू कोई पूजा पाठ करना, संध्या करना, सालीग्राम ओह्दे कोल हन, तेरे दर्शन करियै असेंगी पिछले जन्म चेता आई गे न कि अस प्रेत कि'यां बने। ते गौतम ब्राह्मण पुछदा कि तुस कौन ओ? आखदे, प्रेत आत्मा। उन्नै आखेआ, फिर एह् गल्ल दस्सो कि तुस प्रेत बने कि'यां, ते तुस रौंह्दे कुत्थै ओ, ते तुस खंदे केह् ओ? जि'यां मनुक्ख न रुट्टी खंदे, देवते जेह्ड़े न ओह् वासना दे भुक्खे होंदे, पितर जेह्ड़े न ओह् पिंड खंदे। तुस प्रेत केह् खंदे? थुआढ़ा खाना केह् ऐ? ते ओह् प्रेत रोई पे कि आखन लगे, "हे ब्राह्मण देवता, अस बड़े दुखी आं, बहुत दुखी आं। जिसलै अस कुछ खाने गी मंगने आं ना, ते जमदूत साढ़े मुंहां बिच बिष्टा पांदे न, टट्टी पांदे न, सानू खाने गी कक्ख नहीं लभदा। प्रेत खाना ऐ, तां आखदे 100 बारी नरक मिली जाए, प्रेत कोई नहीं बनेओ। अपने बच्चें गी आखेओ, साढ़ी करनी करेओ स्हेई। और जिदी करनी नहीं होग, उन्नै प्रेत बनना ही। मैं सच आखना तुसें गी, जिदे 10 दिन पिंड नहीं होए, 16 पिंड नहीं होन, ओह् प्रेत बनदा ही। जिदे मासक नहीं कड्ढे जान, ओह् प्रेत बनदा ही। जिदी बारखी चुआरी नहीं होवे, ओह् प्रेत बनदा ही। और प्रेत योनि सब तों गंदी योनि है। इस करियै बच्चे अपने आखन, "साढ़ी करनी स्हेई करेओ।" तुस दिक्खेआ नहीं अज्ज भागवत कथा च राजा सगर दे 60,000 पुत्तर प्रेत बने दे हे, भूत बनी गेदे हे। ते भागीरथ गंगा लियानियै ते उंदी गति कीती ही। पुत्तर खरा मिली गेआ, पोतरा खरा मिली गेआ, ते उ'नेंगी नरकें च बाहर कड्ढी ओड़ेआ। ते अस जे बच्चें गी जाच गै नहीं दसगे, ते साढ़ी करनी कौन करग? जिदी करनी नहीं स्हेई होग, ओह् प्रेत बनग, पक्की गल्ल ऐ, 100%। जेह्ड़े 10 दिन मरने दे बाद अस पिंड बट्टने आं, जिदे ओह् नेईं बटोगन, उन्न भूत गै रौह्ना ऐ। उसी अग्गें जन्म लब्भना गै नेईं, उन्न भूत गै रौह्ना। क्योंकि ओह् जेह्ड़े 10 दिन अस पिंड बट्टने आं, चारजी आनियै बटांदा रोज, उ'नें नमें पिंडें कन्नै साढ़ा शरीर बनदा, जेह्ड़ा अग्गें धर्मराज दी कचैरी च जाना। ते 10वां पिंड जेह्ड़ा ओह् उसी खाने गी मिलदा। ते जिदा शरीर गै नहीं बनेआ, ओह्दा फैसला गै नहीं होया, ओह् फिर रेहा भड़कदा, ओह् फिर रौंह्दा भड़कदा। ते जिसलै भड़कदा, अग्गें रस्ता कोई नहीं लभदा, इत्थै कीते दा कक्ख नहीं होंदा, फिर आई जंदा ओह् घर बापस। घर आनियै केह् करदा? माल बस्से दा नुकसान करदा, फसल बूह्टे दा नुकसान करदा, कुसै जीआ बिच प्रवेश करी जंदा, उस जीआ च प्रवेश करदा जेह्ड़ा जी गंदा रौंह्दा ओह् घरा च। एह् जेह्ड़ियां भूत प्रेत न, उसी फड़दियां न, जेह्ड़े बंदे कोल पवित्रता नहीं होंदी। पक्की गल्ल ऐ, जेह्ड़ा बंदा पापी होग, इ'नें उसी फड़ना। जेह्ड़ा न्हौंदा नेईं होग, गंदा मुंदा बनी रौंह्दा होग, ओह्दे च फिर प्रेत आत्मा आई जंदी। उसी जींदे गी प्रेत बनाई ओड़दी। तुस दिखदे निं केईं घरें बिच इ'यां दिनें गै कोई शराब पीयै सुत्ते दे रौंह्दे, बिस्तरें च मुश्क आवा दी होंदी, बिस्तरें उप्पर गै मूतरा दे, बिस्तरें उप्पर गै जूठे भांडे, ओह् प्रेत निं ऐ ते होर केह् ऐ? उसी गै प्रेत आखदे। इ'यां गंदे मुंदे घर बने दे, दरोआजा खोलो ते मुश्का दियां बुहारां औंदियां, उत्थै प्रेत रौंह्दे न। मते लोकें च उप्पर प्रेत दा साया होंदा, ते प्रेत दा साया ओह्दे उप्पर होना जेह्ड़ा सुच्चा निं होग, जेह्ड़ा पूजा पाठ नेईं करदा होग, जेह्ड़ा आलसी होग, उसी फड़ी लैंदियां एह् प्रेतां। उत्थै इं'दा मौका लग्गी जंदा उसी फड़ने दा। इस करियै जिदी करनी नेईं स्हेई होग, उन्न प्रेत बनना। करनी स्हेई करनी, करनी च कमी निं रक्खनी। बाद च इ'यां थाएं थाएं ठकोंदे फिरदे, ओह्दा कोई फायदा नेईं। पर जे करनी स्हेई करी ओड़गे, ओह् बी उसी अग्गें शरीर लब्भी जाग, थुआढ़ी खलासी होई जाग। ते जे तुसें करनी च कमी रक्खी ओड़ी, उन्न भड़कदे रौह्ना। जिन्ना चिर भड़कदे रौह्ना, इन्ना चिर तुसें उन्न दुखी रक्खना, सुख उन्न थुआढ़े घर औन गै निं देना। जेह्ड़ा होआ ते प्रेत, ते तुसें बी प्रेत बनाई ओड़ग। तो मी सना दा हा, गौतम ब्राह्मण उ'नें प्रेतें गी पुछदा, एह् पद्म पुराण दी कथा, भाई तुस खंदे केह् ओ? जि'यां मनुक्ख रुट्टी खंदे, देवते वासना दे भुक्खे होंदे, हैं? पितर जेह्ड़े न ओह् पिंड खंदे, जानवर जेह्ड़े ओह् घाऽ पट्ठा खंदे, तुस केह् खंदे ओ? ते ओह् प्रेत आखा दे, ब्राह्मण देवता, अस बड़े दुखी आं। अस जिसलै कुछ खाने गी मंगने आं ते जमदूत साढ़े मुंहा च टट्टी पांदे न, क्योंकि साढ़ी करनी कुसै ने निं कीती दी ऐ, साढ़ा श्राद्ध कुसै ने निं कीते दा ऐ, साढ़ी बारखी कुसै ने निं कीती दी ऐ, साढ़े मासक कुसै ने निं कड्ढे दे ऐ। इस करी अस प्रेत बनियै भड़का दे। जिसलै अस कुछ खाने गी मंगने आं ते जमदूत साढ़े मुंहा बिच बमन, बमन केह् होंदी? उल्टी, जेह्ड़ी कुसै ने उल्टी करियै बाहर कड्ढी दी होवे, ओह् सानूं खाने गी दिंदे न जमदूत। उल्टी, बमन, बमन होंदी उल्टी। जेह्ड़ी उल्टी करियै थुक्के दा होवे, ओह् जमदूत प्रेत गी खाने गी दिंदे न। ते जिस घरा च इ'यै नेही प्रेत आई जाग, ओह् सारे टब्बरै गी इ'यै नेही बनाई ओड़ग। घर सुच्चा रक्खा करो, घर साफ सुथरा रक्खा करो कि प्रेत निं कोई दरवाजा लंघी आए। जोत बाला करो शामीं सवेरे, जिसलै थुआढ़े घरा बिच जोत बलदी ऐ देसी घ्यो दी, बगैर बुलाए देवता थुआढ़े घर आई जंदे न। सद्दने दी लोड़ गै निं पौंदी देवी देवतें गी। जिस घरा च जोत बलदी ऐ, देवता बगैर सद्दे घरें च आई जंदे। सुनो हून अग्गें, जिसलै अस खाने गी मंगने आं ते प्रेत आखा दे सानूं कफ, बलगम, जेह्ड़ी बूह्टें थुक्की दी होंदी ऐ, ओह् सानूं खाने गी दिंदे जमदूत। अस बड़े दुखी आं, साढ़ी मुक्ति कर। अच्छा, ते फिर तुस रौंह्दे कुत्थै ओ? ब्राह्मण पुछदा ऐ कि तुस रौंह्दे कुत्थै ओ, थुआढ़ा टकाना केह्ड़ा ऐ? प्रेत आखा दे, हे ब्राह्मण देवता, अस उ'नें जगहें च रौह्ने जित्थै रोज कलह कलेश होंदा। जि'नें घरें बिच रोज कलह होवे, उस घरा च साढ़ा बास होंदा। जित्थै सवेरे उट्ठियै लड़ाई शुरू होई जंदी, जनानी बंदे दी, प्यो पुत्तरा दी, सस्स नूंहा दी, उत्थै साढ़ा बास होंदा। उ'नें घरें गी असें कब्जा कीते दा होंदा। मेरी बेनती ऐ, सवेरे उट्ठियै लड़ना बंद करा करो, सवेरे उट्ठियै थोह्ड़ा जेहा न्हाई धोइयै मालक दा भजन करा करो। एह् मूंह बंद करी लैना, मास ते काढ़ी लैना इसी। केइयें दी आदत में दिक्खी, सुत्ते दे उट्ठियै कुड़ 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 करी लेई पौंदे। सुत्ते, खरे रात कि'यां कड्ढदे न? जागत गल्ल। मड़ा इंसान ओ तुस, सारी दिन लड़ने लेई ऐ। चलो, 1.5 घैंटा भजन करी लैओ, 12 घैंटे लड़ने लेई ने थोड़े। पर में दिक्खना केईं सुत्ते दे उट्ठियै शुरू होई जंदे महाराज, सुत्ते दे उट्ठियै। बेमतलब गल्ल गै कोई निं। उत्थै प्रेत आई जंदे। उत्थै केह् आई जंदे? आले दुआले आह्ले बी I जंदे। फिर अस उस घरा च रौह्ने आं जिस घरा च रातीं मौके भांडे जूठे रौंह्दे न। होंदे निं केईं लोक, आपे सवेरे मांजी लैगे। मेरी बेनती ऐ, रातीं भांडा जूठा कोई निं छोड़ना। मते लोक होंदे, खंदे ते बंदे दी लोड़ अपने गै बैठा खा थाली च करी ओड़। जित्थै जूठ रवे, झूठ रवे, उत्थै भूतें प्रेतें दा वास होंदा। देवतें गी सद्दो अपने घरें च, गंदियां चीजां मत बाड़ो, ओह् तुसें गी भूत बनाई ओड़दे। तीसरा, अस उस घरा च रौह्ने आं जित्थै दीया बत्ती नेईं बले, आरती नेईं होवे, पूजा पाठ नेईं होन, हवन नेईं होन, श्राद्ध नेईं होन, उत्थै फिर सानू मौका लग्गी जंदा औने दा। खास करियै जिनें घरें बिच साढ़ा वास होवे, उंदी रुट्टी बिच बार-बार बाल औंदे। समझी लैना, प्रेत आत्मा दा वास, जिदी रुट्टी च पले-पले बाल औन। एह् जेह्ड़ा रुट्टी बिच बाल औना, एह् प्रेत दे लक्षण होंदे। एह् कोई खरी चीज निं ऐ। ते केईं बाल आह्ली गै निकली औन। फिर ओह् पुछदा ऐ कि अस दो जगह जित्थै रौह्ने आं, जां ते कोई खंडर मकान होवे, खंडर मकान दा मतलब होंदा दीया बत्ती नेईं बलदा होवे, कोई आरती नेईं होंदी होवे, पूजा पाठ नेईं होंदी होवे, उत्थै साढ़ा वास। फिर जित्थै रोज कला कलेश पेदा होवे, उत्थै साढ़ा वास। जेह्ड़े लोक बड़ बड्ढन, बड़, जिसलै ओह् बड़ गी बड्ढदे ना, उं'दे कन्नै गै अस उं'दे घरें बड़ी जन्ने। बड़ कदें निं बड्ढना। पिप्पल, पिप्पल बड्ढने आह्ले दे घर प्रेत आत्मा बस्सी जंदी ऐ। जिसलै ओह् पिप्पल बड्ढा दा होंदा, उस बंदे कन्नै गै भूत घर चली जंदा। और दिक्खेओ, जिन्न पिप्पल बड्ढे दा, ओह्दा घर दिक्खेओ कि'यै लेहा होग। ओह्दा घर बी इ'यै लेहा होग, जि'यै लेहा पिप्पल बड्ढोए दा होग। बड़ा गी बड्ढने आह्ले दे घर भूतें दा वास होंदा, प्रेतें दा। इस करियै बड़ निं बड्ढना। बड़ा दे ख'ल्ल जुआ खेलने आह्ले दे घर साढ़ा वास होंदा। जिसलै बड़ा दे ख'ल्ल कोई जुआ खेलदा, ताश खेलदा, उ'नें बंदें कन्नै गै अस उं'दे घरें बड़ी जन्ने। दिक्खो कि'यां कि'यां प्रेत घर आवा दे। बड़ दे ख'ल्ल लोक भजन करदे, बड़ दे ख'ल्ल लोक ठाकुर पूजा करदे हे, बड़ दे ख'ल्ल बेहियै लोक ठंडी कथा सुनदे हे भगवान दी। अजकल जिन्ना ग्रां दा झूठ ऐ सारा बड़ा दे ख'ल्ल। ते फिर भूतें घर औना, होर कु'नें? ते फिर पुछदा, जिस घर तुस आई जंदे ओ, उस घरा दियां केह् नशानियां होंदियां? कि'यां पता लगदा कि तुस इ'नें घरें आई गेदे ओ? उ'न्नै आखेआ, उ'नें घरें दियां एह् नशानियां कि लड़ाई ते उस घरा मुकदी गै नेईं, बमारी उस घरा जंदी गै नेईं, फसल बूह्टे दा नुकसान, माल बस्से दा नुकसान, कारोबार दा नुकसान, इक इक अद्धे अद्धे नंबरा परा बच्चे रेही जाने, हर पासै अड़चनां पौनियां, परेशान रौह्ना, एह् प्रेतें दा लक्षण ऐ। सुच्चे बनो। सच्चाई दे बिच जेह्ड़ी ना गंदियां चीजां बंदे दे लागै निं औंदियां। सुच्चे र'वा करो। सुच्चा बंदा जेह्ड़ा, ओह्दे बिच देवता प्रवेश करदे। गंदे बंदे च भूत प्रेत वास करी जंदे। गंदे निं रौह्ना। न्हाई धोइयै साफ सुथरे रौह्ना, साफ कपड़े पाने, रोज धोइयै कपड़े पाने, फिर देवी देवतें दी किरपा होंदी। जिसलै सारियां गल्लां उ'नें प्रेतें दस्सियां ते उ'नें आखेआ, "फिर तुस प्रेत बने कि'यां?" उ'नें आखेआ, "प्रेत बनदा ओह् बंदा जेह्ड़ा कुसै कन्नै धोखा करदा, चोर।" पंजें बंदे सनाया, इक सनांदा कि मी सराधें दे दिनें ब्राह्मणें गी जूठी रुट्टी खलांदा हा, बासी रुट्टी। ब्राह्मणें गी रुट्टी आखी लैनी, पैह्ले आपूं खाई लैनी ते फिर उ'नेंगी खलानी। इस पाप कन्नै में प्रेत बनी। दूए गी पुच्छेआ, "तूं कि'यां बनेआ?" उन्नै आखेआ, "जिसलै मेरे घर कोई साधु ब्राह्मण औंदा हा ते में छप्पी जंदा हा, कुसै गी दान नेईं करदा, छप्पी जाना, कुसै गी दित्ता ही नेईं कक्ख बी में।" ते ओह् बी प्रेत बनने दे लक्षण होंदे। जिन्नै कुसै गी दित्ता गै नेईं कक्ख बी, ओह् प्रेत नेईं ऐ ते होर केह् ऐ? त्रिये गी पुच्छेआ, "तूं कि'यां बनेआ?" आखदा, "जिसलै मेरे कोल कोई मंगन औंदा हा ना, होंदा मेरे कोल सब कुछ ऐ, ते में इ'यां धरती खोदन लगी पौंदा हा, गुत्तियां कड्ढन लगी पौंदा हा धरती च, घेसला बनी जंदा हा।" कैह्दे लेई कमाना पैसा? कैह्दे लेई धन कमाना? उस धन कन्नै ओह् कर्म करना जेह्ड़ा रब्ब दे घर जाने, ईश्वर दे घर जाने। और पैसा कमाइयै कोह्दे लेई छोड़ना? ते गेटा सिद्धा बी निं जाना साढ़े कन्नै। पैसा कमाइयै इ'यै नेह् कम्म करने न जेह्ड़े करा दे आं। पैसा कमाइयै अच्छे कम्म करने न, पैसे कन्नै पुन्न कट्ठा करना ऐ, क्योंकि पैसा कमाए दा इत्थै रेही जाना, पर पुन्न कट्ठा कीते दा कन्नै जाना। पुन्न बंदे दा झाली बिच बी निं सड़ना, ओह् कन्नै चली जाना। तो जिस समय ओह् जुआरी धर्मराज दी कचैरी च गेआ, धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां एह् केह् करी आया ऐ, खोल बेही।" जिसलै बेही खोली, उन्नै आखेआ, "महाराज, होर ते इ'न्नै कोई अच्छा कम्म निं कीते दा, पर इक होई गेदा एह्दे कोल बदोबदी। मरदे होई कोई चार पैसे एह्दे शिवजी दे मंदर लग्गी गेदे। मरदे होई चार पैसे एह्दे मंदर चढ़ी गेदे न, भोले बाबा दे मंदर च।" धर्मराज ने आखेआ, "भाई बोल सज्जना, पाप तेरे मते न ते पुन्न तेरे घट्ट न। पैह्ले पुन्न दा फल लैना ऐ जां पापा दा?" उन्नै आखेआ, "पुन्न दा फल केह् ऐ?" धर्मराज ने आखेआ, "तुगी द'ऊं घड़ियें लेई स्वर्ग भेजना असें। एह् जेह्ड़ा तूं दान कीते दा ना, एह् जेह्ड़ा कर्म ऐ ना, एह्दा फल मिलदा गै मिलदा। एह् जेह्ड़ा हून करा दे अस, एह्दा बी फल मिलना सानूं। कर्म फल मिलदा गै मिलदा हर बंदे गी। एह् मत सोचो जेह्ड़ा कर्म करा दे ओह्दा फल निं मिलना, ओह् मिलना ऐ। जि'यै लेआ बी करा दे अस, ओह्दा फल मिलना। कर्म माड़ा होए ते दुख औंदे न महाराज। जिसलै दुख औंदे न, फिर अस रोने आं, दुखी होने आं। केइयें जगहें जन्ने आं महाराज दुखी होइयै। यार, दुखी होने आह्ले तुस कर्म गै निं करो, तुस कर्म शैल करो, दुखी होगे नेईं। केह् लोड़ ऐ कुतै जाइयै? कर्म शैल करो, दुखी होंदा ही निं बंदा। दुखी होंदा बंदा उसलै जिसलै कर्म माड़ा होंदा बंदे दा। उन्नै आखेआ, "द'ऊं घड़ियें लेई तुगी स्वर्ग दा राजा बनाना असें। बोल, पैह्ले बनना ई जां लास्ट च?" आखदा, "पैह्ले बना।" उस जुआरिया गी द'ऊं घड़ियें लेई, 48 मिंट, इक घड़ी च 24 मिंट होंदे, 48 मिंट लेई उस जुआरी गी स्वर्ग दा राजा बनाया, जेह्ड़ा उन्न शिव जी दे मंदर च दान कीते दा। जिसलै 48 मिंट लेई उसी स्वर्ग दा राजा बनाया, ओह्दा दमाग कम्म करी गेआ, सोचा दा, गलती कन्नै मेरे कोल दान होआ ते इन्ना सुख लब्भा ऐ, ते जे मी सच्चे मुच्चे दान करङ ते किन्ना सुखी होई जाना। उस जुआरी ने द'ऊं घड़ियें च, 48 मिंटें च स्वर्ग दे बिच जिन्नी कीमतियां चीजां हां, सारियां ऋषियें गी दान करी ओड़ी, सब ब्राह्मणें गी दान करी ओड़ी। सोचा दा जे दान करने कन्नै इन्ना सुख मिलदा ऐ, दान करने कन्नै पाप भी खत्म होंदे बंदे दे। दान करने कन्नै पाप भी खत्म होंदे। महाराज आखदे हे, दो गल्लां नहीं भुल्लनियां, इक दान ते इक राम। इक राम ते इक दान, एह् दो गल्लां चेता रक्खनियां। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। तो उस्सै समें उन्न द'ऊं घड़ियें च सारा स्वर्ग खाली करी ओड़ेआ, सारे ऋषियें मुनियें गी दान करी ओड़ेआ। महाराज जी, जेह्ड़ा स्वर्ग बिच उन्न दान कीता, उस पुन्न कन्नै ओह् त्रेई लोकी दा राजा बनेआ। कुत्थै जुआरी, कुत्थै त्रेई लोकी दा राजा। समझ आई गेई कि जिसलै बंदे गी मौका मिले, जिसलै बंदे दे पल्ले कुछ होवे ते फिर बंदे ने कुछ करी लैना चाहिदा। एह् कथा सनांदी ऐ, हर बंदे गी परमात्मा मौका दिंदा ऐ, हर बंदे गी, हर बंदे गी मौका दिंदा कुछ करने दा। जिसलै बंदे दी घरा च मनोंदी होवे, जिसलै बंदा हत्थें कमांदा होवे, जेह्ड़ा बंदा उसलै कुछ करी जंदा, उ'ऐ ही। जिसलै बंदे ने कुसा कोलू मंगियै करना ते कक्ख निं होंदा। जिस बंदे ने कुसा कोलू मंगियै करना ऐ, कुछ निं होना। उसलै कुछ करेओ जिसलै थुआढ़ी घरा च मनोआ दी ऐ। इक दिन ओह् बी समां औना ई, जिस घरा गी तुस अपना आखदे ओ, उस घरा गी ते थुआढ़ी हैनी मनोनी। उस घरा च बी तुसें चुप होई जाना। इस करियै हर बंदे गी परमात्मा मौका दिंदा ऐ। जिसलै उसी द'ऊं घड़ियें दा मौका लग्गा ते उन्नै सब कुछ दान करी ओड़ेआ। उस दान कन्नै ओह् त्रेई लोकी दा राजा बनेआ। उ'ऐ राजा बलि बनेआ, उ'ऐ राजा बलि बनेआ, जेह्ड़ा त्रेई लोकी दा राजा। कैह्दे कन्नै बनेआ? दान करने कन्नै। कर्म जेह्ड़ा ऐ, ऐसा करो कि जद उस कर्म दा फल सानू मिलना ऐ, ते फिर कर्म कैह्ली माड़ा करना? जिसलै त्रेई लोकी दा राजा बनेआ, है बेशक राक्षस, पर उन्न गुरु शुक्राचार्य गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् राज मेरा अटल कि'यां रौह्ग? मता चिर में राजा कि'यां बनी रौह्ङ?" उन्न आखेआ, "बच्चू, त्रै कम्म करदा रौहेआं।" केह्ड़ा केह्ड़ा? साधु सेवा, गुरु सेवा और संत सेवा। एह् जेह्ड़ा बंदा करदा ऐ, ओह् सदा अटल रौंह्दा, ओह्दे कोल सुख जंदा नेईं। राजे बलि ने साधु सेवा, ब्राह्मण सेवा और गौ सेवा दा निजम लेई लेआ। कोई बी साधु ब्राह्मण औंदा हा, फट ओह्दी सेवा च लग्गी जंदा। अटल राज होई गेआ। राजे बलि दा राज इस धरती पर, स्वर्ग विच, पताल विच। स्वर्ग विच देवता कड्ढी ओड़े। सारे देवता इक दिन रोंदे रोंदे अपनी मां कोल आए। देवतें दी माता कौन ऐ? अदिति। ते पिता कौन ऐ? कच्छप ऋषि। सारे देवता रोंदे रोंदे अपनी मां कोल आए, आखन लगे, "मां, राजे बलि ने साढ़े कोलों घर खोही लेआ, स्वर्ग खोही लेआ, अस दर-बदर भटका दे आं।" मां गी बड़ा दुख होया। जिस मां दे बच्चे भटका दे होन, खज्जल होआ दे होन, उस मां गी नींदर औंदी? माता अदिति पुत्तरें दा दुख दिक्खियै अपने पति कोल गेई, कच्छप ऋषि कोल। अग्गें कच्छप ऋषि संध्या करा दे हे, पूजा करा दे हे। माता अदिति आखा दी, "स्वामी, मेरे पुत्तर दर-बदर भटका दे न, राजे बलि ने उं'दे कोलों राज खोही लेदा। हून उं'दे कोल घर निं ऐ, इ'यां खज्जल होआ दे न। कुसै चाल्ली कि'यां मेरे पुत्तरें गी राज बापस थ्होवे?" कच्छप ऋषि ने आखेआ, "देवी, बगैर पुन्न कीते दे सोखा निं लभदा। इस करियै देवी, भगवान दा भजन करो, भगवान गै दिन बदलदा।" आखन लगी, "महाराज, केह्ड़ा भजन करां?" उन्न आखेआ, "इ'यां कर, हून तेरे पुत्तरें गी सुख जेह्ड़ा भगवान देई सकदा ऐ, तूं इ'यां कर, इक साला लेई पयो व्रत कर।" पयो व्रत होंदा कि साल इक दुद्ध पीना, होर कक्ख निं खाना। पे आखदे दुद्ध गी। साल इक दुद्ध पीना, खाना कक्ख निं, भुञां सौना, राम राम जपना, मालक दा भजन करना। जे तू साल भर व्रत करी ओड़ेआ ना, तेरे घर साक्षात भगवान पुत्तर बनी जा। जेह्ड़ी स्त्री तप करदी, जप करदी, उसदे घर बड़ी पवित्र आत्मा जन्म लैंदी, जां कोई संत जन्म लैंदा, जां कोई अवसर जन्म लैंदा। पक्की गल्ल ऐ। ओह् पुण्य आत्मा उस गर्भ बिच औंदा ऐ, जेह्ड़ी मां पवित्र तप जप करने आह्ली। उस मां दा पुत्तर बनने गी कोई पवित्र आत्मा बड़ियां फिरा दियां न उप्पर, चक्कर कट्टा दियां आत्मा, पर उ'नेंगी कोई मावां निं लब्भा दियां जिंदे अस पुत्तर बनचै। ऐसियां आत्मा पवित्र ऋषि मुनियें दियां आत्मा उप्पर भ्रमण कट्टा दियां न। ओह् मावें गी तुप्पा दियां न, कोई ऐसियां मावां लब्भन जिंदे अस पुत्तर बनचै, पर उ'नेंगी मावां गै निं कलयुग च लब्भा दियां। क्योंकि जेह्ड़ी माता अपना नित निजम करने आह्ली ऐ, पूजा पाठन ऐ, पूरी श्रद्धा भावना कन्नै करने आह्ली ऐ, ओह्दे घर फिर कोई पवित्र आत्मा औंदी महाराज, जां कोई संत जन्म लैंदा, जां कोई अवसर पुत्तर जन्म लैंदा। उस्सै समें उन्नै आखेआ, "तूं तप कर, 1 साल दुद्ध पीना, खाना कक्ख निं, भुञां सौना, पर पुरश दा मूंह निं दिक्खना, बस राम राम जपना, तेरे घर भगवान पुत्तर बनी जाना।" माता अदिति ने कुरुक्षेत्र अदिति वन, अदिति वन विच माता अदिति ने तपस्या शुरू करी दित्ती। जेह्ड़ा कुरुक्षेत्र ऐ ना, एह् बड़ी पवित्र जगह ऐ। इसी धर्म क्षेत्र आखेआ, धर्म क्षेत्रे कुरुक्षेत्रे, क्योंकि भगवान कृष्ण ने इस करियै महाभारत दा युद्ध कुरुक्षेत्र कराया हा कि जिन्ने भी लोक मरन, सब स्वर्गा च जान, क्योंकि धर्म क्षेत्र ऐ। उस जगह गी वरदान ऐ। भगवान ते द्वापर युग च आए, पर कुरुक्षेत्र गी वरदान सतयुग दा ऐ। इन्नी पवित्र धरती ऐ ओह्। कुरुक्षेत्र दी मिट्टी कुसा शरीर कन्नै स्पर्श करी जाए ते अगर ओह् बंदा मरी जाए ते बैकुंठ गी जंदा ओह्। तां भगवान ने एड्डा बड्डा युद्ध उत्थे करवाया। कुरुक्षेत्र दा इन्ना महत्व ऐ। कुरुक्षेत्र गी वरदान ऐ। कि'यां वरदान ऐ? आखदे दिल्ली विच इक राजा हा जिसदा नां कुरु राजा। उस राजे दा नां हा कुरु। एह् सतयुग दी गल्ल ऐ। भगवान ते द्वापर युग च आए। उस राजे कुरु गी कोढ़ पेई गेई। कोढ़ पेई गेआ, राजा गली। बड़े डाक्टर वैद दस्से, राजे दा कोढ़ साफ नेईं होआ। बड़े डाक्टरें वैदें गी दस्सेआ, पर राजे दा कोढ़ साफ नेईं होआ। इक दिन ओह् राजा दुखी होइयै ते रथा पर बैठा, दिल्ली दा चलेआ ते कुरुक्षेत्र आई। एह् वन जित्थै ब्रह्म सरोवर ऐ ना, कुरुक्षेत्र जेह्ड़ा ब्रह्म सरोवर ऐ, जित्थै सूरज ग्रहण उप्पर मेला लगदा ऐ, एह् सतयुग दा सरोवर ऐ। राजा इस जंगल विच शिकार खेला दा हा। इस राजे कोल तीर मुक्की गे। राजा जंगल च फसी गेआ। राजा सोचा दा, "हून इस जंगल च बाहर कि'यां जां? तीर मुक्की गे ना मेरे कोल।" राजा जेह्ड़े तीर चलाए दे हे, ओह् तीर तुप्पन लगी पे। जित्थै ब्रह्म सरोवर आ कुरुक्षेत्र, उत्थै इक सप्पड़ी ही, पानी ही, उत्थै राजे दा छड्डे दा तीर पेदा हा। जिसलै राजे ने इ'यां तीर फड़ेआ ना, ते इन्ना हत्थ पानिया च डुब्बा, जिन्ना हत्थ डुब्बा, इन्ना कोढ़ साफ होई। दिक्खो, कुरुक्षेत्र दा किन्ना महात्म। राजे दा कोढ़ साफ होई गेआ, हत्थ साफ होई गेआ। तीर्थ दे उप्पर शक्ति होंदी ऐ। तीर्थ दे कुछ देवी देवता होंदे न, जेह्ड़े गंदियें आत्में गी तीर्थें उप्पर जान गै निं दिंदे। तीर्थ उप्पर बी न्हौना कोई सारें दे बस दा निं ऐ। तीर्थ उप्पर बी उ'ऐ ल्हाई सकदा जेह्ड़ी पवित्र आत्मा। गंदियां आत्मा ते तीर्थ उप्पर पुजदियां गै नेईं, ते जे पुज्जी जान ते खरे उत्थै बमार होई जान, न्हाई गै निं सकदियां। केईं लोक दिक्खेओ तीर्थ उप्पर जाइयै बमार होई जंदे, न्हौन गै निं मन करदा। क्यों? ओह् जेह्ड़े तीर्थ दे देवता होंदे, उस गंदी आत्मा गी न्हौन गै निं दिंदे। तीर्थें दे उप्पर स्नान करने लेई बी पुन्न चाहिदे न महाराज, बगैर पुन्न दे निं स्नान होंदा। जिसलै राजे दा कोढ़ साफ होई गेआ, राजा सोचन लगा, "एह् केह् चमत्कार होआ? दुनिया भर दे डाक्टर वैद मी दस्सी ओड़ेआ, पर मेरा कोढ़ साफ नेईं होआ। इस सरोवर दे बिच ऐसा केह् ऐ जेह्दे कन्नै हत्थ डोबेआ ते कोढ़ साफ होई? ते जे मी सारा न्हाऊं ते मेरा शरीर साफ होई जाग।" राजे पुरु ने उस सरोवर दे विच स्नान कीता, जेह्ड़ा ब्रह्म सरोवर ऐ। जि'यां राजे ने स्नान कीता, राजे दी देह जेह्ड़ी ऐ, ओह् कंचन होई गेई, सुंदर होई गेई, पूरा कोढ़ जेह्ड़ा ओह् साफ होई गेआ। राजे ने सोचेआ, "एह् कोई देवी देवता गुप्त रूप च इत्थै रवा दे न।" राजा दिल्ली छोड़ियै ते कुरुक्षेत्र डेरा लाई। राजे ने उस कुरुक्षेत्र विच बड़ी तपस्या कीती। इन्नी तपस्या कीती कि उसदी तपस्या पर इक दिन खुश होइयै भगवान आए। भगवान नारायण विष्णु, भगवान आखन लगे, "राजा, तू मेरा बड़ा भजन कीता है, कोई वरदान मंग।" राजा पुरु आखन लगा, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, अज्ज दे बाद च इस जगह दा नाम मेरे नाम कन्नै होग। मेरा नाम पुरु ऐ, इस जगह गी लोक अज्ज दे बाद च कुरुक्षेत्र आखन।" राजे ने उस जगह दा नाम अपने कन्नै पाया। अदुआं दा ओह् जगह बनी गेई कुरुक्षेत्र। केह् बनी गेई? कुरुक्षेत्र। कुरु जेह्ड़ा ओह् राजे दा नाम ते क्षेत्र आखदे जगह गी। राजे ने आखेआ, "प्रभु, इस जगह दा नाम कुरुक्षेत्र होवे।" भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च इस जगह गी लोक कुरुक्षेत्र आखा करन। पैह्ले धर्म क्षेत्र आखदे हे, हून कुरुक्षेत्र आखा करन। होर कुछ मंग।" आखदा, "प्रभु, दूआ वरदान मिगी एह् देओ कि इस जगह च जेह्ड़ा मरे, ओह् बैकुंठ गी जाए, ओह् थुआड़े घर जाए, ओह् ना स्वर्ग जाए ते ना नरक जाए।" भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च इस कुरुक्षेत्र दी मिट्टी बी कुसै दे शरीर कन्नै स्पर्श करी जाग, ओह् बी मरने दे बाद च मेरे लोक गी प्राप्त होग।" भगवान ने उसी वरदान देई ओड़ेआ। अदुआं दा कुरुक्षेत्र जेह्ड़ा तीर्थ बनी गेआ। एह् सतयुग दी गल्ल ऐ। एह् राजे पुरु ने वरदान लेआ हा, इस करियै कुरुक्षेत्र बनेआ। तो आखदे उस्सा समें तां करियै भगवान कृष्ण ने एह् महाभारत दा युद्ध जेह्ड़ा कुरुक्षेत्र करवाया। की करवाया हा? भगवान ने सोचेआ, लक्खें दे स्हाबा दुनिया मरनी ऐ, ते मेरे दर्शन करियै मरियै बंदा नरक गी जाए ते फिर मेरे दर्शनें दा फायदा केह् होआ? इस करियै जेह्ड़ा बी मेरे दर्शन करियै मरे, ओह् सुर्ग आई जाए। भगवान ने तां करियै कुरुक्षेत्र जगह पसंद कीती महाभारत दे युद्ध दी। इक बारी भगवान कृष्ण गी पंज पांडव पुच्छन लगे, "प्रभु, एह् जेह्ड़ा महाभारत दा युद्ध होना ऐ, एड्डा बड्डा युद्ध कौरवें पांडवें दा, एह्दे बिच प्रभु जित्त कु'दी होनी? कैली कि तुस ते भगवान ओ, तुसें ते सारा पता ऐ।" ते भगवान कृष्ण आखन लगे पांडवें गी, "इ'यां करो कि जे तुसें पता करना ना कि जित्त कु'दी होनी, ते कोई ऐसा बंदा फड़ियै लेई आनो मेरे कोल, जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री दी कमाई खंदा होऐ ते अपनी स्त्री दी नौकरी करदा होऐ, स्त्री दा दास होऐ, स्त्री दी कमाई खंदा होऐ, उस बंदे गी फड़ियै मेरे कोल लेई आओ।" भीमसेन दी ड्यूटी लग्गी। पांडव आखन लगे, "प्रभु, उन्न केह् दस्सना?" उन्न आखेआ, "उस दस्सी ओड़ो।" उन्न आखेआ, "नेईं, तुस फड़ी आह्नो।" जिसलै भीमसेन गेआ उस बंदे गी तुप्पन, सारे दिक्खा दा कि ओह् बंदा केह्ड़ा होग। लब्भे ते बड़े, पर भगवान ने आखेआ, "उस बंदे गी लेआना जेह्ड़ा अपनी जनानी कोलू डरदा होग।" भीमसेन सारे फिरा दा, बड़े बंदे लब्भे, कुसै ने जनानी दा पर्स चुक्के दा, कुसै ने ञ्याणे मूंढे उप्पर रक्खे दे, जनानी कन्नै चला दी टौरा कन्नै। भीमसेन दिखदा गेआ, दिखदा गेआ, कोई जनानी दा पर्स फड़ियै चला दा। इक जगह दिक्खेआ ते इक जनानी बैड्डा उप्पर बैठी दी ते बंदा ख'ल्ल बेहियै ओह्दे पैर दबा दा। ते ओह् ऐ इ'यां टौरा कन्नै बैठी दी, बंदा ओह्दियां लत्तां दबा दा। भीमसेन ने सोचेआ, "एह् सूरमा ऐ, एह्दे कोलू बड्डा कोई निं होना, जेह्ड़ा इन्ना डरपोक ऐ कि अपनी घरै आह्ली दे पैर दबा दा।" भीमसेन ने ओह् बंदा फड़ेआ ते चुक्कियै ते भगवान कोल लेई आया। आखन लगा, "प्रभु, फिरेआ में सारी दुनिया च, बड़े लब्भे मिगी, कोई पर्स चुक्कियै फिरा दा, कोई ञ्याणे चुक्कियै फिरा दा, लेकिन एह् बंदा मिगी सब तों बड्डा सूरमा लग्गा, जेह्ड़ा जनानी दे पैर दबा दा ते जनानी कन्नै कन्नै खंदी जा दी ते पैर दबांदा जा दा।" अच्छा प्रभु, हून सनाओ। भगवान ने आखेआ, "इसी जा फलाने बूह्टे कन्नै बन्नी ते तू बूह्टे उप्पर चढ़ी आया।" भीमसेन ने उस बंदे गी लेआ ते इक पेड़ कन्नै बन्नी ओड़ेआ जंगल दे बिच, कुरुक्षेत्र। आपूं भीमसेन जेह्ड़ा उस पेड़ उप्पर चढ़ियै सप्पियै बेही गेआ। इन्ने चिरै गी उत्थै इक शेर ते शेरनी आए। शेरनी शेरा गी आखा दी, "अज्ज 3 दिन होई गे बच्चे भुक्खे, कोई मास खाने गी नेईं मिलेआ।" शेरा दा कम्म ऐ मास खाना, ओह् बी जींदे दा। 3 दिन बच्चे भुक्खे होई गे, कोई मास खाने गी नेईं मिलेआ। शेरा गी आखा दी। ते इन्ने चिरै गी शेरनी दी नजर पेई गेई, सामनै बंदा बज्झे दा, भीमसेन उप्पर ऐ। शेरनी आखन लगी, "ओह् सामनै इक बंदा, इसी लेई आ, इसी खाई लैंदे।" शेर आखा दा, "नेईं, इसी निं खाना।" शेरनी आखन लगी, "कैह्ली?" आखन लगा, "एह्दा मास जेह्ड़ा खाग ना, ओह्दियां 100 पीढ़ियां नरक आई जानियां।" शेर आखा दा, "जेह्ड़ा इस बंदे दा मास खाग, ओह्दियां 100 पीढ़ियां नरक आई जानियां, क्योंकि इन्न सारी उम्र जनानी दी कमाई खाद्धी ऐ, इन्न सारी उम्र जनानी दियां लत्तां दबाइयां न, एह् सारी उम्र जनानी कोलू डरदा रेहा। ऐसे बंदे दी जेह्ड़ा मास खाग, ओह्दियां 100 पीढ़ियां नरक आई जानियां न। इस करियै भलिये लोके, 2-4 दिन होर कड्ढी लै भुक्खे। हून थोड़े दिनें बाद इत्थै महाभारत दा युद्ध होना ऐ।" शेर शेरनी गी आखा दा। बड़े बड़े शूरवीर योधे इत्थै औने न, उं'दा मास खागे, जेह्ड़ियां पीढ़ियां नरक आई गेदियां न, ओह् बी स्वर्ग आई जाग। एह्दा नकम्मे दा मास खाइयै अपना पितर बी नरक आई लेगे। इस करियै 2-3 दिन भुक्खे होर कड्ढी लै। भीमसेन उप्पर सुना दा, भीमसेन सारियां गल्लां सुना दा। फिर शेरनी पुछदी, "महाराज, जेह्ड़ा महाभारत दा युद्ध होना, जेह्दे च एड्डे एड्डे भीष्म पितामह जैसे शूरवीर, गुरु द्रोणा जैसे गुरु, इ'यै जेह् शूरवीर जित्थै मरने न, इस महाभारत विच जित्त कु'दी होनी?" शेरनी पुछदी ऐ। शेर आखदा, "भलिये लोके, एह्दे विच जित्त ओह्दी होनी ऐ जेह्दे अल मुरली आह्ला होग, जेह्दे अल भगवान।" संत महाराज आए दे न। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। हरी बोल। हरी बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। पीर तेरी दाता मेरे मन विच बस गई है। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई है, कट भी नहीं हो सकदी, रोम रोम विच रच गई है। हुन कट भी नहीं हो सकदी, रोम रोम विच रच गई है। तुसी आप ते बसदे हो, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। तुसी आप ते बसदे हो, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। बगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे हो। बिगड़ी तकदीरां नूं तुसी आप सवारदे हो। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे हो। हत्थ दे के किश्ती नूं तुसी पार लगांदे हो। ओहदा जीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। तेरे फड़ेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। मिट्ठी मिट्ठी ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे। एह् जाम मुहब्बत दा जेह्ड़ा इक बार पी लैंदा। एह् जाम मुहब्बत दा जेह्ड़ा इक बार पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। ओ मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। उस माली जेह्ड़ा चरणां च लग जांदा, ओह्दा जीना खुशहाली जेह्ड़ा चरणां च लग जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां, पिच्छे हटेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। एह् प्रेम दा सौदा ऐ, सिर धड़ दी बाती ऐ। एह् प्रेम दा सौदा ऐ, सिर धड़ दी बाजी ऐ। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। एह् प्रेम दा किस्सा ऐ, हुन दस्सेआ निं ओ जांदा। एह् प्रेम दा किस्सा ऐ, हुन दस्सेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां, पिच्छे हटेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां, पिच्छे हटेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। शेरनी पुछदी शेरा गी, इस महाभारत दे युद्ध बिच फिर जित्त कुदी होनी? शेर आखदा, भलिये लोकें, जित्त ओह्दी होनी जिद्धर मुरली आह्ला हो, जिद्धर बंसी आह्ला हो। भीमसेन उप्पर सुना दा हा, भीमसेन उप्पर सुना दा हा। ओह् बल्ले दी डोल पेड़ उप्परा उतरेआ, उन्न उस बंदे दा रस्सा खोह्लेआ, उन्न आखेआ, "ओ भ्राऽ मेरेआ, जिद्धरै जाना जा, तेरा मास ते शेर बी निं खा दा। तूं जिद्धरै जाना जा, तुगी खु'ल्ली छूट ऐ।" आखन लगा, "फिर मिगी इन्ने दिन बन्नी कैह्ली रक्खेआ?" उन्न आखेआ, "एह् बी कोई कारण ऐ, तूं जा जिद्धर जाना भ्राऽ।" भीमसेन बापस आया, भगवान ने आखेआ, "सना, कुदी जित्त होनी ऐ?" आखन लगा, "गोविंद, जित्त ओह्दी गै होनी जिद्धर तूं होगा। क्यों कि जे तूं साढ़े आह्ले पासै आ, ते फिर सानूं चिंता करने दी जरूरत गै नहीं।" मतलब, बंसी आह्ले दी किरपा अपने पर अस प्राप्त करचै। सोचचै कि जि'नें लोकें पैह्ले कीती ऐ, ओह्कड़ा रस्ता अस बी फड़चै। जि'नें लोकें उप्पर भगवान दी किरपा पैह्ले होई ऐ, उ'ऐ केह्ड़ा रस्ता अस फड़ी लैचै, साढ़े उप्पर बी होई। अस ओह् रस्ता निं फड़चै जेह्ड़ा रस्ता दुर्योधन ने फड़े दा हा। अस ओह् रस्ता फड़े जेह्ड़ा रस्ता पांडवें फड़े दा। पांडवें केह् रस्ता फड़े दा? बस, सब कुछ होंदे होई बी सारे गै देवता हन, लेकिन दिक्खो नर्म किन्ने, सेवा किन्नी ही, परोपकार किन्ना हा। सारी उम्र दान कीते, पुन्न कीते, सेवा कीती, तां भगवान ने उं'दा लड़ फड़ेआ। उस कुरुक्षेत्र दे विच इक अदिति वन, उत्थे देवतें दी माता अदिति ने, थोड़ी बाल मुट्ठी कर लो, 100 साल तपस्या कीती, सिर्फ दुद्ध पीता और कक्ख नहीं खाना, भुञां सौना, पर पुरुष दा मूंह नहीं दिक्खना, खु'ल्ले बाल रक्खियै नेईं सौना, कुसा दी निंदेआ चुगली नेईं करनी, ना कुसा दी सुननी। बस ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, इस मंत्र गी जपदे रहो। उस बर्त गी करने कन्नै माता अदिति दे घर साक्षात भगवान पुत्र बनी गेआ। भगवान ने अवतार लिया। केड़े भगवान आए? वामन भगवान। बोलो वामन भगवान। बरत दा इन्ना फायदा होया, पवित्रता दा इन्ना फायदा होया, सुच रखने दा इन्ना फायदा होया। जेह्ड़ी सुच्ची औरत ऐ, ओह्दे घर बड़ा लायक पुत्र पैदा होंदा, बहुत लायक, जां अफसर पैदा होंदा, जां कोई साधु संत पैदा होंदा, जेह्ड़ी सुच्ची औरत होंदी, घट्ट बोलने आह्ली, कुसै दी निंदेआ चुगली नेईं करदी होग, मस्त रौह्ने आह्ली, ओह्दे घर इ'यै लेह् पुत्र पैदा होंदे। साक्षात भगवान नारायण ने अवतार लिया, वामन दे रूप विच आए भगवान। कैसा रूप है भगवान दा? इक हत्था च सतड़ी, पैरें खड़ावां, इक हत्था च करमंडलू, सन्यासी दा रूप बनाया, ब्राह्मण। जि'यां तुस बच्चे सन्यासी नहीं होंदे, बड़ी लम्मी बोदी, इन्नी बोदी पिच्छे, जनेऊ पेदा, पैरें खड़ावां, इ'यां सूरज आंह्गर लेखा तपा। जि'यां सूरज दा प्रकाश होंदा ना, इ'यां गै ओह् प्रगट होई गे। भगवान जन्म नहीं लैंदे, भगवान प्रगट होंदे। जन्म मरण जीव दा होंदा, परमात्मा दा नेईं। परमात्मा प्रकट होंदा। जिसलै भगवान ने अवतार लेआ, माता अदिति भगवान गी दिक्खियै ते रोआ दी। बामन भगवान आखा दे, "माता, मेरे होंदे रोने दी लोड़ केह् ऐ? जद मी ऐ ते फिर रोना कैह्ली?" आखन लगी, "बच्चू, मेरे पुत्तरें कोलू राजा बलि ने स्वर्ग खोही लेदा। मेरे पुत्तर इ'यां जंगलें च खज्जल होआ दे, गुफें च र'वा दे। सारे देवता मी 100 साल बरत रक्खेआ, भुञां सुत्ती, खादा कक्ख निं, इस लेई कि मेरे घर कोई ऐसा पुत्तर पैदा होए बड्डा जेहा, जेह्ड़ा राजे बलि कोलू राज खोहियै ते मेरे पुत्तरें गी वापस दे। पर तू निक्का जेहा पैदा होया ते राजा बलि बड़ा शूरवीर राजा।" बामन भगवान आखा दे, "माता, तू चिंता निं कर, कुहाड़ी निक्की जेही होंदी, चप्पा इक, बड्डे बड्डे बूह्टे बड्ढियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़दी। मां, अजें तू मिगी जानदी निं ऐ, मिगी निक्का निं दिक्खेआ, तू मिगी कम्म दस्स कि कम्म केह् ऐ?" आखन लगी, "बच्चू, कम्म इ'यै ऐ कि राजे बलि कोलू स्वर्ग खोहियै ते मेरे पुत्तरें गी वापस दे, देवी देवतें गी।" भगवान ने आखेआ, "ते बड़ा निक्का जेहा कम्म ऐ मेरे वास्तै, एह् कोई बड़ा बड्डा कम्म थोड़े।" ते भगवान लेई कोई बी कम्म ते भाई संकल्प ऐ। बामन भगवान कुरुक्षेत्र दा चली पे। राजा बलि जग करा दा हा नर्मदा दे किनारे। कुत्थै? नर्मदा नदी दे किनारे। 12 साल लेई जग दी दीक्षा लेई। 12 साल ओह् जग चलना हा। जेह्ड़े जग करदे ना, उ'नेंगी भगवान मिलदे, पक्की गल्ल। राजे बलि ने जग कीता ते ओह्दे जग च भगवान आया, आया ना? राजे दशरथ ने जग कीता ते ओह्दे जग बिच बी राम आया। राजे नाभि ने जग कीता ते ओह्दे घर बी ऋषभदेव भगवान आए। जग करने आह्ले गी भगवान मिलदे न। जग बड़ी सुच्ची चीज ऐ, पर जग करना निष्काम, ओह्दे बिच कोई स्वार्थ नहीं। अपना कल्याण, लोकें दा कल्याण, इस भावना कन्नै जेह्ड़ा कर्म कीता जाए, भगवान उस कर्म उप्पर बड़े खुश होंदे। कर्म करना साढ़ा फर्ज ऐ, फल जेह्ड़ा ओह् मुरली आह्ले ने देना। अस फल दी हीखी रक्खने आं, जेह्दे कन्नै सानूं फल निं लभदा। कर्म करो, ओह् थोड़े कुसै दा हिस्सा रखदा, कदें बी रखदा। अस पैह्लें गै टोटल मारन लगी पौने आं, कम्म अजें बाद च करना, टोटल पैह्लें मारा दे होंदे, फिर ओह्दा फायदा कोई नहीं। अड़ेआ, भगवान दा कारज करना, पिच्छे हटना कैह्ली? भगवान दे कारज विच बंदे दा कलेजा बड्डा होना चाहिदा। जेह्ड़ा भगवान दे कारज विच कंजूसपना करदा, उसी कक्ख नहीं लभदा। भगवान दा कारज करना ते खुश होना, शुक्र ऐ भगवान, मेरे हत्थें कोई शैल कम्म होआ। तेरा धन्यवाद मुरली आह्लेआ कि मेरे हत्थें कोई चंगा कम्म होआ। इसदा मतलब तेरी कृपा ऐ, तां गै चंगा कम्म होआ। घबराना नहीं ऐ। घबराना उसलै जिसलै कोई पाप करे। पाप करदे होई सोचना, पुन्न करदे होई सोचने दी लोड़ नहीं। राजा बलि दिक्खो, कि'यै लेआ राजा, बड़ी सुंदर कथा ऐ। नर्मदा नदी बगदी, उत्थे 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग ऐ ओमकारेश्वर। नर्मदा दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शंकर ऐ। नर्मदा नदी दा जेह्ड़ा बट्टा ना, ओह् शंकर भगवान। ओह्दी स्थापना करने दी लोड़ निं होंदी, ओह्दी स्थापना अपने आप होई। और नर्मदा दा शंकर जेह्ड़ा ऐ, ओह्दी पूजा दा मता फल होंदा। मैं मंदर दे अंदर नर्मदेश्वर रक्खे दा, तुस दर्शन करेओ। इक पासे सालीग्राम रक्खे दे न, ओह्दे कन्नै नर्मदेश्वर भगवान रक्खे। ओह् नर्मदेश्वर मैं आपूं लेआंदे दा नर्मदा नदी च। नर्मदा नदी दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शंकर। जेह्ड़ा कन्नै शिवलिंग रक्खना होवे ना, ओह् मता बड्डा निं होना चाहिदा, ओह् इ'यां अंगूठे जिन्ना होवे, जेह्ड़ा कन्नै रक्खना होवे। केह् पता कुत्थै रात आई जानी। तुस अगर शिव जी दे रोज जल चढ़ांदे ओ ते जे कुतै जा दे ओ ते फिर रात कुत्थै आई जानी, थुआढ़ा नियम टुट्टी जाना। इस करियै मां नर्मदा, उसदे किनारे राजे बलि ने 12 साल लेई जग दी दीक्षा लेई। ओह् जेह्ड़ा जग चला दा हा, 12 साल लगातार चलना हा। दिक्खो, कि'यै जेह् राजे होंदे हे, जेह्ड़े सारी दिन पूजा पाठ करदे। एड्डे एड्डे बड्डे राजे, एह् पूजा पाठ बिच सारे दिन लग्गी रौंह्दे। राजपाठ मंत्री सांभदे हे, आपूं पूजा पाठ करदे। इत्थै कुसै बंदे कोल चार पैसे आई जान, ओह् मंदर गै जाना छोड़ी ओड़दा, ओह् मंदर गै जाना छोड़ी ओड़दा। ओह् इन्ना हंकारी होई जंदा, आखदा, "केह् रक्खे दा मंदर?" नेईं, तेरा भगवान बगैरा गुजारा नेईं ऐ, एह् सोची लैएआं। भगवान दे बगैरा तेरा गुजारा नेईं होऐ, भगवान दे बगैरा खज्जल होगा, दुखी होई जागा, परेशान होई जागा, रोगा। तेरा गुजारा ही भगवान दे चरणें दे विच। अपना स्थान जेह्ड़ा भगवान दे चरणें च रख, तुगी शांति मिलग। तेरे कोल जेह्ड़ा पैसा होग ना, ओह् बी पैसा तुगी सुख देग। ते जे तू भगवान कोलों दूर होई जागा, बेशक पैसा होग, लेकिन ओह् पैसा तुगी सुख निं देग, ओह् पैसा बी तुगी परेशान करी ओड़ग। एह् चेता रक्खेओ। राजा बलि इन्ना धर्मात्मा हा, प्रहलाद दा पोतरा हा, किन्ना घट्ट होई सकदा। बाबा एड्डा बड्डा भगत ते पोतरा की निं होग? 12 साल लेई ब्राह्मण जग करवा दे, स्वाहा स्वाहा, आनंद आवा। राजा बलि जि'यां ब्राह्मण मंत्र बोलदे हे ना, यज्ञ कि'यां होंदा? ब्राह्मण बगैरा यज्ञ निं होंदा। यज्ञ बिच ब्राह्मण, वेद, गौ, एह् जरूरी न। गौ, ब्राह्मण ते वेद। ब्राह्मण बगैरा कु'न मंत्र बोलना? ते मंत्र कुत्थूं आने? वेदें च। ते यज्ञ बिच जेह्ड़ी समग्री लग्गनी ऐ, गवा दी गै लग्गनी। गवा दा दुद्ध, गवा दा देहीं, गवा दा घ्यो। इस करियै गौ बगैरा यज्ञ निं होंदे, ब्राह्मण बगैरा यज्ञ निं होंदे, और वेद बगैरा यज्ञ निं होंदे। एह् त्रै चीजां यज्ञ च जरूरी न। और यज्ञ करने आह्ले गी भगवान मिलदे न। राजा बलि जग करा दा हा 12 साल लेई, नर्मदा दा किनारा हा। नर्मदा दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शंकर ऐ। आखदे नर्मदा दे दर्शन करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ना, नर्मदा साक्षात गंगा कोलू भी ज्यादा महात्म नर्मदा। जेह्ड़ा फल गंगा स्नान करने कन्नै मिलदा ऐ, ओह् फल नर्मदा मैया दा दर्शन करने कन्नै मिली जंदा। नर्मदा दी इ'यां निर्मल धारा, साफ जल, ओह्दे बिच्चों जेह्ड़ा बी कंकर निकलना, ओह् शिवलिंग होना। और नर्मदा दे शिवलिंग दा 1000 गुणा फल ज्यादा। इस करियै मैं अपने कन्नै नर्मदेश्वर रक्खना हर समें, नर्मदेश्वर भगवान इत्थै मंदर च रक्खे दे न। सालिग्राम और नर्मदेश्वर, हरि और हर, हरि भी कन्नै रक्खे दे, हर भी कन्नै रक्खे दे। दिक्खो, अंदर भी रक्खे दे, गला च भी रक्खे दे। एह् आई गे हर, रुद्राक्ष, एह् तुलसी आई गेई साढ़ी। गला च भी रक्खे दे, अंदर भी रक्खे दे। हरि और हर, इक गुरु, इक भगवान। हर होई गे गुरु, हरि होई गे भगवान। तो महाराज जी, बामन भगवान निक्के जे, हत्था च करमंडलू, इक हत्था च सतड़ी, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, सिद्धा राजे बलि दे जग च आई गे। अग्गें ब्राह्मण मंत्र बोला दे, राजा बलि ते रानी जजमान बनियै पूजा च बैठे दे। तां गै ओह्दा राज अटल ऐ, क्योंकि पूजा बड़ी करदा। पूजा करने आह्ला सुखी होई जंदा बंदा। एह् मेरा अनुभव ऐ। जेह्ड़ा बंदा पूजा करदा ना, ओह् दुखी निं होंदा, सुखी होंदा। ओह्दे घरा सुख जंदे गै, सुख डेरा लाई लैंदे ओह्दे, जेह्ड़ा पूजा करदा होऐ। सिर्फ पूजा करने दा तरीका होना चाहिदा, पूजा करने दी चज्ज होनी चाहिदी, फिर सुख ओह्दे घर परमानेंट डेरा लाई लैंदे। सुख उस बंदे गी छोड़दे गै नेईं जिस बंदे गी पूजा करने दी जाच। राजा बलि गी सुख छोड़दे गै नेईं। उस्सै समें जिसलै बामन भगवान आए ना, राजा बलि दी नजर सामने गेटा आह्ले पासै पेई। राजा बलि अपने गुरु शुक्राचार्य गी आखा दा, "गुरु जी, सूरज भगवान ते निं मेरे जग च आवा दा मिलने वास्तै?" इ'यां सूरज आंगर लेखा तेज। जां सनक सनंदन सनातन ऋषि ते निं आई गे मेरे जग च? जिसलै राजे बलि ने दिक्खेआ, मेरे जग बिच कोई ब्राह्मण आया, निक्का जेहा ब्राह्मण, गोदी रक्खी दी, जनेऊ पेदा, खड़ावां पेदियां। राजा बलि ब्राह्मणें गी आखा दा, "2 मिंट रुकी जाओ, मिगी पैह्ले ब्राह्मण दी पूजा करी लैन।" राजा बलि फटोफट सुन्ने दी परात लेइयै आया, सुन्ने दा लोटा। औंदे गै बामन भगवान दे चरणें च लेटी गे। तुस विचार करो, त्रेई लोकी दा राजा निक्के जेह् ब्राह्मणा दे चरणें च लेटी गे। है कोई घमंड राजे आह्ला? त्रै लोक दा राजा, स्वर्ग दा राजा, धरती दा राजा, पताल दा राजा। निक्का जेहा ब्राह्मण आया ते ओह्दे चरणें च लम्मे पेई गे। महाराज जी, बड्डा उ'ऐ बनदा ऐ जिसी झुकना आंदा, पक्की गल्ल। ओह् दिनों दिन तरक्की करदा जंदा। जेह्ड़ा बंदा झुकदा निं, उस बंदे दी तरक्की उत्थै रुकी जंदी ऐ, ओह् अग्गें निं बधी सकदा। विचार करो, सोचदा, "में एड्डा बड्डा राजा, एह् निक्का जेहा ब्राह्मण आया, में एह्दे पैरें हत्थ लां?" नेईं महाराज जी, ब्राह्मण भगवान ऐ। पद्म पुराण केह् आखदा? पद्म पुराण च लिखे दा ऐ भगवान ने कि ब्राह्मण मेरा रूप ऐ, जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं, ओह् मिगी प्रणाम। राजे बलि ने पैह्ले दंडवत प्रणाम कीती बामन भगवान गी। बामन भगवान ने आशीर्वाद दित्ता। हैं? राजे गी नेईं पता कि भगवान ऐ, पर जेह्ड़ा जग करदा, ओह्दे घर भगवान औंदा इक दिन, जरूर औंदा, कोई ना कोई रूप बनाई। राजे बलि ने, इन्ने धड़ी रानी पिच्छुं आई गेई, सुन्ने दी परात, लोटा लेदा, जल लेदा। राजे बलि ने उस ब्राह्मण दे पैर धोते, चरणामत लेई। महाराज जी, ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै कपिला गऊ दान करने दा फल प्राप्त होई जंदा। दा पैर धोता, चरणामत लेई, ब्राह्मण दियां पकरमां लेइयां, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे ब्राह्मण देवता, जे मेरे आने च देर होई गेई ते मिगी माफी देओ, अपना आसन ग्रहण करो और मिगी कोई सेवा दस्सो।" एह् राजा बलि आखा दा। तां गै महाराज एड्डा बड्डा बंदा हा ओह्, क्योंकि झुकदा हा ओह्। गुरु ने उसी आखे दा हा, इक ब्राह्मण कन्नै, इक संत कन्नै, इक गौ कन्नै, इं'दे कन्नै निं आना। जेह्ड़ा बंदा इं'दी सेवा करदा, ओह् बंदा जिंदगी च कदें घाटे च निं रौंह्दा। उस्सा दिन बंदे दी तरक्की रुकी जंदी, जिस दिन बंदा ब्राह्मण, संत, गौ दी निंदेआ करै। उस दिन बंदा उत्थे दी उत्थे ओह्दा तरक्की बंद होई जंदी। राजा बलि ने तिन्नें दी सेवा करदा। बामन भगवान गी बड़े मान सम्मान कन्नै आसन उप्पर बठाया। इन्ने चिरै च बामन भगवान ने आखेआ, "राजा, जे आखो ते में बी कोई दो मंत्र बोली लैं।" ब्राह्मण हा। राजे बलि ने मैक चुक्केआ ते बामन भगवान अग्गें धरेआ। कुसै गी निं पता कि भगवान ऐ। जिसलै बामन भगवान ने मंत्र बोले ना, आहा, इन्ने शुद्ध मंत्र, सारे ब्राह्मण दिखदे रेही गे। जेह्ड़े ब्राह्मण यज्ञ करा दे हे ना, करवा दे हे ना, ओह् ध्रोई ध्रोई दिक्खन लगी पे कि निक्का हारा ऐ, एह् कुत्थूं पढ़ी आया? इन्ने शुद्ध मंत्र, इन्ना शुद्ध उच्चारण। बामन भगवान ने जिसलै मंत्र उच्चारण शुरू कीता, ब्राह्मण सारे हैरान होई गे। राजा बलि गड़ाके मारी मारी हस्सा दा, आखा दा, "अज्ज मेरे यज्ञ च ब्राह्मण नहीं आया, अज्ज मेरे यज्ञ विच कोई भगवान आई गेआ।" क्योंकि जेह्दे यज्ञ विच बगैर बुलाए साधु ब्राह्मण आई जाए, समझ लैना भगवान आया, ओह् मनुक्ख नहीं आया। श्री राम जय राम, जय जय राम। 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 शंकर भगवान की जय। जिसलै बामन भगवान मंत्र बोला दे हे, राजा खुश होआ, खुश होआ कि मेरे यज्ञ च इन्ना विद्वान ब्राह्मण आई, ओह् बी बगैर बुलाए, बगैर सद्दे, बगैर सद्दे कोई साधु ब्राह्मण आई जाए ते भगवान होंदा। राजा बलि बड़ा खुश होआ। जिसलै बामन भगवान ने मंत्र बोले, जग दी पूर्णाहुति, जिसलै जग दी पूर्णाहुति होई ना, ते राजा बलि दक्षिणा देन लगा। में पैह्ले तुसेंगी सनाया, दक्षिणा दे बगैर जेह्ड़ा कर्म होंदा, ओह् निष्फल होई जंदा। राजा इ'यां ब्राह्मणें गी आखा दा, "हे ब्राह्मण देवताओ, तुसें मेरा यज्ञ कराया, बोलो, में तुसें केह् दक्षिणा देआं? मेरे कोल देने जोड़ा कुछ नहीं है।" हालांकि त्रेई लोकी दा राजा, में ब्राह्मणें गी केह् देई सकना? ब्राह्मण ते भूदेव न, धरती दे मालक न। चलदे फिरदे देवता न। सारे ब्राह्मणें गी मूंह मंगी दक्षिणा दित्ती, खु'ल्ली दक्षिणा दित्ती सारे ब्राह्मणें। जेल्लै सारे ब्राह्मण संतुष्ट होई गे, फिर राजा बलि बामन भगवान कोल आए, आखन लगे, "हे ब्राह्मण देवता, बोलो, में तुसेंगी केह् दक्षिणा देआं? तुस मेरे यज्ञ च आए ओ, में तुसेंगी केह् देआं?" राजा पहचानी नहीं सकेआ कि भगवान, एह् नारायण ऐ, कृष्ण ऐ। कृष्ण गी पहचानना कोई सारें दे बस दा थोड़ी। बामन भगवान आखा दे, "राजा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिए, ब्राह्मण संतोषी होना चाहिए। जिन्ना ब्राह्मण संतोषी होग, इन्ना उसदा अपना भी कल्याण होग ते जजमान दा भी कल्याण होग।" बड़ियां शैल गल्लां सनान लगी पेआ, कथा सनान लगी पेआ। राजा, तू इ'यां कर कि मेरे कोल रौह्ने वास्ते कोई घर कोठा नहीं, कुल्ली नहीं। मैं चाहना कि कुल्ली बनाई लै ते बिच बेहियै भजन करा करां। ब्राह्मण ने ते भजन गै करना होंदा, होर कैह्दे लेई होंदा? राजा, मिगी त्रै पैर नापियै ते धरती देई ओड़ कि में उत्थै कुल्ली बनाई लै ते भजन करां। राजा बलि गड़ाका मारियै हस्सेआ, आखन लगा, "ओ ब्राह्मणा, जिन्ना हारा तेरा कद ते इन्नी हारी गै तेरी सोच। राजे बलि दे घर आए दा ते केह् मंगा? बड़ा मिगी शर्म आवा दी ऐ। राजे बलि दे घर आनियै ते मंगा दा केह् आ कि त्रै पैर धरती, तेरे निक्के निक्के दे पैर न, कल गी तेरा ब्याह होना, अग्गूं तेरे पुत्तर होने, पोतरे होने, उ'नेंगी कुत्थै रखगा? कोई दो त्रै स्टेटां मंगी लै, दो त्रै राज्य मंगी लै, कल गी तेरा ब्याह भी होना, चिंता नहीं कर, तेरा भी ब्याह भी कराई ओड़ङ, कोई निक्की जेही लाड़ी दिक्खियै, ते कुछ मता मंगी लै।" बामन भगवान आखा दे, "राजा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिए। तू इ'यां कर, जे देना ही ते दे, नहीं देना ते तेरी मर्जी, पर मी त्रै पैर धरती लैनी, ओह् नापनी भी मी अपने पैरें कन्नै।" राजा बलि आखा दा, "फिर इ'यां कर, मी अपने पैरें कन्नै नापी दिन्ना, मेरे पैर थोड़े बड्डे न, मेरी दलांग भी बड्डी ऐ, तेरे निक्के निक्के पैर न।" आखन लगा, "ना, मी अपने पैरें कन्नै नापना, जे देना ही दान ते दे, नेईं ते तेरी मर्जी।" राजा बलि त्यार होई गेआ दान देने वास्ते। आखन लगा, "राजा, मी संकल्प करियै दान लैना ऐ। फड़ लोटा, चौल फुल फड़, ते संकल्प करियै मिगी तिन्न पैर धरती दान कर। मंत्र मी बोलना, तू दान कर।" राजा बलि जिसले दान देन लगा ना, उद्धरा गुरु शुक्राचार्य आई गे, राजे बलि दा गुरु। गुरु शुक्राचार्य ने जिसले अक्खां बंद करियै दिक्खेआ ना, ते एह् है कौन ऐ? इसी चैक ते करां, बगैर सद्दे आया ऐ। गुरु शुक्राचार्य जिसले अक्खां बंद करियै दिखदे ना, ते उस बामन भगवान दे विच उसी नारायण लब्भा दे, शंख चक्र गदा पद्मधारी। जिसले उन्नै दिक्खेआ, "हो, एह् ते नारायण आई गेदा ऐ, इन्नै मेरे जजमाना कोलों सब कुछ खोही लैना, त्र'ऊं पैरें च इन्नै सब कुछ खोही लैना, ते मेरा जजमान दे पल्ले कक्ख नहीं रेहा, ते मिगी ग्यासू कुत्थों लैना?" गुरु शुक्राचार्य ने आवाज मारी, "राजा, इसी दान नहीं देना, इसी दान नहीं देना, एह् ब्राह्मणा निं ओ, एह् ब्राह्मण दा सिर्फ ढोंग करा दा ई। एह् ब्राह्मण निं ओ, एह् देवते भेजे दा ई भगवान गी। तेरे कोल सब कुछ न, त्र'ऊं पैरें कन्नै खोई लैना ई। एह् नारायणी, एह् कृष्णी, एह् वासुदेवी। इसी ब्राह्मण मत समझेआ। भगवान आखा दे, "बोल राजा, देना दान जां जां मी?" राजा बलि आखा दा, "गुरु जी, हून में लोटा फड़ी लेदा, चौल फुल्ल बी धरी ओड़े दे न ब्राह्मण दे हत्था पर। हून जे में दान दिंदा रुकना ते नरक आई जाना। ते में नरक जाने लेई थोड़े एड्डा बड्डा जग कीता हा। गुरु जी, बेशक नारायण ऐ, बेशक भगवान ऐ, पर सारी दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ। इतिहास बनी जाना कि भगवान राजे बलि कोलू मंगन आया। तां बी में फायदे च, में घाटे च नहीं। दुनिया भगवान कोलू मंगा दी, भगवान राजे बलि कोलू मंगा दा। गुरु जी, में दान देना गै देना।" शुक्राचार्य आखा दा, "तू भी आखा दा नहीं देआं।" जेह्ड़े लोक गुरु दी नहीं मनदे, ओह् लोक कंगाल होई जंदे। उन्नै आखेआ, "गुरु जी, भावें कंगाल होआं ते भावें शैहनशाह बनां, हून में दान देना गै देना।" दान देना कोई माड़ी चीज नहीं है। गुरु ने बड़ा मना कीता, चेला नहीं मन्नेआ। ते जेह्ड़ा गुरु दी नहीं मन्ने, उन्नै ते कंगाल होना। गुरु शुक्राचार्य ने बड़ा रोकेआ, राजा नहीं मन्नेआ। राजा जि'यां जल छोड़न लगा, बामन भगवान दी तली पर संकल्प छोड़न लगा, इ'यां गुरु शुक्राचार्य ने दिक्खेआ, इन्नै सब कुछ लेई जाना। गुरु शुक्राचार्य ने सूक्ष्म रूप बनाया ते लोटे दे विच बड़ी गेआ। लोटे विच बड़ी गेआ, पानी नहीं बाहर आवा दा। राजा बथेरा लोटा पलटा दा, बामन भगवान दी तली पर पानी नहीं पवा दा। राजा आखा दा, "महाराज, पानी आह्ला लोटा भरोचे दा ते की नहीं आवा दा?" जिसलै बामन भगवान ने दिक्खेआ, "हो, एह्दा गुरु ते लोटे बिच जाई बड़े दा, एह्दा गुरु ते लोटे बिच बड़े दा।" उस्सा मौके बामन भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, तू राजे बलि दा गुरु आ ते मैं तेरा भी गुरु आं।" बामन भगवान ने आखेआ, "राजा, इ'यां कर, सर्दियें दे दिन न, होई सकदा लोटे बिच बर्फ जम्मी गेदी होऐ।" ते गुरु इक अक्ख खोलियै बिच दिक्खा, इक अक्ख खोलियै गुरु लोटे बिच दिक्खा दा हा। उन्नै आखेआ, "होई सकदा बर्फ जम्मी गेदी होऐ, एह् लै सूआ लै ते बिच मार, बर्फ पिच्छे होग ते पानी बाहर औग।" राजे बलि गी नहीं पता कि लोटे बिच मेरा गुरु छप्पे दा ऐ। दिक्खो, गुरु किन्ना बचांदा चेले गी। उस्सा मौके राजे बलि ने सूआ लेआ ते जि'यां लोटे दे बिच मारेआ ना, ओह् जाई गुरु दे डेले ही लग्गा, अक्खा ही लग्गा, लहूआ दी धार बाहर आई गेई, गुरु दी अक्ख निकली गेई। गुरु लोटे बिचों बाहर आया, गुस्से दे बिच आखन लगा, "ओ राजा बलि, तेरा जाए बेड़ा गर्क, तू मड़ा मेरी गल्ल नहीं मन्नी, मिगी अन्ना करी ओड़ेआ, काना करी ओड़ेआ, जा मैं तुगी श्राप दिन्ना कि तेरा सब कुछ नष्ट होई जाए।" दिक्खो, भगवान ने गुरु कोलू गै श्राप दवाई ओड़ेआ। आखदे सब कुछ करदा भगवान ऐ, पर अग्गें नहीं होंदा, अग्गें कुसै गी करी ओड़दा। राजे बलि गी ओह्दे गुरु कोलू श्राप दवाई ओड़ेआ। अक्ख फड़ी दी बेचारे ने, लहू बगा दा, इक अक्ख गै कड्ढी ओड़ी चेले ने गुरु दी। तां आखदे जे कोई दान देआ दा होवे, उसी रोकना नहीं। जेह्ड़ा दान दिंदे कुसै गी रोकदा, ओह् दूसरे जन्म च काना होई जंदा, इक अक्ख आह्ला। चलो, जे कोई दान देआ दा, तुसें कैह्ली रोकना उसी? सगुआं आखो, "भगवान, मिगी बी दे ते में बी देआं।" मते लोकें गी आदत होंदी, कोई देआ दा दान, आखदे, "कैह्ली देआ दा?" जेह्ड़े लोक कुसै गी दान दिंदे रोकदे, ओह् लोक नरक च आए दे होंदे। शिव पुराण च लिखे दा, जेह्ड़ा कुसै गी दान दिंदे मना करदा, ओह् नरका च आए दा होंदा। पैह्ले नरक च हो ते इत्थै जन्म लेदा। जेह्ड़े नरक च आए दे लोक न, उं'दी नशानी ऐ दान दिंदे रोकना। दुखी बड़े होंदे, बड़ा दुख करदे ओ, जने खने दा दुख करदे रहो, इ'यां सड़दे भुजदे रहो बेमतलब। समझी लैना एह् बंदा नरक च आया, गंदा मुंदा बनी रहो, मैले कचैले कपड़े पाई रखग, बगैर न्हाते खाई लैग, एह् समझी लैना नरक च बंदा ऐ। उस्सै मौके राजे बलि ने जि'यां जल छोड़ेआ भगवान दे तली पर, महाराज जी, दिखदे दिखदे भगवान दा रूप विराट होई गेआ। एड्डा रूप होई गेआ, बोलो विराट भगवान की जय। जेह्ड़ा रूप भगवान ने अर्जुन गी गीता च दस्सेआ हा, 11वें अध्याय च, विराट रूप। ब्रह्मा बी ओह्दे च, शिव जी बी ओह्दे च, देवी देवता बी ओह्दे च, ओकड़ा रूप भगवान ने धारी लेआ। तली पर पानी पौंदे निक्के जे भगवान दा बड़ा बड्डा भगवान बनी गेआ। राजे बलि दिक्खा दा, ओह्दा सिर गै निं लब्भा दा भगवान दा। राजा बलि डरी गेआ, कंबन लगी पेआ। जिन्ने राक्षस हे, नट्ठी गे सारे, डरदे मारे नट्ठी गे कि भगवान ने ते सानू पैरां कन्नै बिंधी ओड़ना सारें गी। एड्डा रूप भगवान दा होई गेआ। भगवान ने आखेआ, "सना राजा।" भगवान ने उस्सै मौके आखेआ, "राजे बलि गी बन्नी लैओ, कुतै नट्ठी निं जाए, पैह्ले दान पूरा कर। त्रै पैर धरती तेरे कोल दान मंगी दी ऐ, पूरी कर।" पैह्ला पैर भगवान ने पुट्टेआ, पैह्ली दलांग पुट्टी, सारी धरती नापी ओड़ी, पूरी धरती गै नापी ओड़ी भगवान ने इक दलांगा च। उन्नै आखेआ, "धरती मेरी, अग्गें तेरी, हून मेरी।" दूआ पैर भगवान जिसलै उप्पर लेन लगे ना, उप्परा ही, उप्परा दे सत्त लोक, सत्त लोक दे पैर उप्पर गेआ। उप्पर ब्रह्म लोक, जित्थै ब्रह्मा कमला दे फुल्ला पर बैठे दा। जिसलै ब्रह्मा ने, सनकादि ऋषियें, सप्त ऋषियें दिक्खेआ भगवान दा चरण आया, ब्रह्मा ने फटोफट सारे ऋषि मुनियें भगवान दा पैर धोई लेआ। भगवान दा चरण धोता। ओह् जेह्ड़ा चरण धोइयै जल बगेआ, ओह् ब्रह्मा ने अपने करमंडलुआ च पाई लेआ। उ'ऐ हरिद्वार आह्ली गंगा बनी। बोलो गंगा मैया की जय। एह् जेह्ड़ी गंगा ऐ, एह् भगवान दा चरणामृत ऐ। जिसलै सत्त लोक उप्पर पैर गेआ, ब्रह्मा ने पैर धोता, चरणामृत करमंडलुआ च पाई लेआ। हजारां साल ब्रह्मा दे करमंडलू च जल रेहा। जिसलै राजे सगर दे 60,000 पुत्तर अवगति मरे कपिल मुनि दे श्राप कन्नै, उसलै भागीरथ ने उ'ऐ जल गंगा बनाइयै धरती पर लेआंदा। राजे सगर दे 60,000 पुत्तरें गी सदगति दित्ती, क्योंकि चरणामृत। द'ऊं पैरें कन्नै भगवान ने राजे बलि दा सब कुछ नापी ओड़ेआ, त्रेई लोकी नापी ओड़ी द'ऊं पैरें कन्नै। हून इक पैर बाकी रेही। भगवान ने आखेआ, "इसी बन्नो हां पैह्लें।" राजे बलि गी बन्नी लेआ कौले कन्नै, रस्सा पाइयै ना नप्पी लेआ कि नट्ठी निं जाए। बाकी आह्ले राक्षस ते डरदे बी नट्ठी गे पताल च, भगवान गी दिक्खियै गै नट्ठी गे। राजे बलि गी बन्ने दा, भगवान ने आखेआ, "राजा, दान पूरा कर ते जां नरक जाने गी त्यार होई जा।" जेह्ड़े लोक दान देइयै न मुक्करदे, ओह् नरक जंदे। जे तुसें आखेआ सतवाह् च 500 देना ऐ ते तुस नेईं देगे ओ, 300 देगे ओ, ते नरक जाने गी त्यार होई जाओ। 500 देना, फिर 300 निं देना, 200 निं देना, ओह् पूरा करना। भगवान आखा दा, "जां पूरा कर ते जां नरक जाने गी त्यार होई जा।" बोल, हून त्रीया पैर कुत्थै रक्खां? जिन्ना तेरा राज हो ते मैं नापी ओड़ेआ द'ऊं पैरें गै। राजे बलि गी सामने बन्ने दा हा, हत्थ जोड़े दे, अक्खें चू अत्थरू बगा दे। राजे बलि दी अक्खियें चू अत्थरू बगा दे। कैली प्रभु, अज्ज पता, मी सोचदा हा कि मी राजा आं, मी बादशाह आं। अज्ज पता लग्गा कि कुसै गी बादशाह बी बनाने आह्ला तूं ते कुसै गी कंगाल करने आह्ला बी तूं। भगवान, 2 मिंट पैह्ले मी बादशाह हा, हून मी कंगाल आं। मेरे पल्ले देने जोड़ा कुछ नहीं है भगवान। राजे बलि दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे। रोई पेआ, प्रभु, अज्ज पता लग्गा, सचमुच तुमें कुसै गी दिन्ना ते तुमें खोई लैना। ऐवें बंदा घमंड करदा रौंह्दा, मेरे कोल फलानी चीज ऐ, मेरे कोल फलानी चीज ऐ। प्रभु, अज्ज पता लग्गा, देने आह्ला बी तू ते खोने आह्ला बी तू। पर खोना तू उसलै आ जिसलै मेरे जैसे बंदे गी घमंड होई जंदा। प्रभु, मिगी घमंड होई गेदा हा कि मेरे कोलू बड्डा राजा कोई नहीं। अज्ज तुसें दस्सी ओड़ेआ शीशा सामने कि राजा बी तूं बनाए दा हा ते अज्ज भखारी बी तूं बनाई ओड़ेआ। राजे बलि दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, सामने बन्ने दा। भगवान आखा दा, पूरा कर दान, नेईं ते नरक चल। राजा बलि आखा दा, प्रभु, ऐसा होई सकदा कि सामने मुरली आह्ला होए ते फिर बंदा नरका ही जाए? प्रभु, ऐसा होई गै नहीं सकदा कि मैं नरका ही जावां, क्योंकि सामने मेरे तूं आ, हून मेरे नरक जाने दे कोई चांस गै नहीं रहे। प्रभु, मैं नरक नहीं जाई सकदा, मिगी भावें तुस नरक भेजो, स्वर्ग भेजो, जित्थे मर्जी भेजो, पर मुरली आह्लेआ, सामने तू रौह्ना चाहिदा, फिर मैं नरक च भी खुश हां। भगवान ने आखेआ, ते डरा दा केह् तूं? इसी ते नरका दा भी डर नहीं रेहा। जेह्ड़ा बंदा होइयै भगवान दा गेआ, उसी डर कैह्दा? जा जित्थे सुट्टना सुट्ट। भगवान सोचा दा, इसी ते डर गै नहीं रेहा हून कोई नरकें स्वर्गें दा, ना कोई लालच, ना डर। राजे बलि ने आखेआ, प्रभु, इक गल्ल दस्सो, एह् जेह्ड़ी दो पैर जगह नापी ही, एह् भगवान कुदी ही? भगवान आखन लगा, तेरी। ते भगवान, जेह्ड़ा द'ऊं पैरें दा मालक, ओह्दा बी कोई मुल्ल ऐ? है ना मुल्ल भगवान? भगवान ने आखेआ, उन्नै आखेआ, प्रभु, ते त्रीया पैर मेरे सिरा पर रक्खो, त्रीया पैर मेरे सिरा पर रक्खो, इस पापी बंदे दा भी नाम दुनिया दे विच अमर होई जाए। भगवान, त्रीया पैर मेरे सिरा पर आंदे। भगवान ने फिर डराया। जिसलै बंदा भगवान दे लागे पुज्जी जाए ते भगवान उसी डरांदा भी है। भगवान ने फिर उसी डराया, उन्नै आखेआ, "ओ मूर्खा, जिसलै त्रीया पैर मी तेरे सिरा पर रक्खेआ, मेरा इन्ना भार ऐ कि तू सत्त पताल ख'ल्ल धस्सी जा।" उन्नै आखेआ, "प्रभु, मिगी कोई डर नहीं, चाहे पतालें च जां, चाहे स्वर्गें च जां, तुस मेरे सिरा पर पैर रक्खो, एह् दुनिया सदा गांदी रौह्ग कि राजे बलि दे सिरा पर भगवान ने पैर रक्खेआ। प्रभु, रक्खो मेरे सिरा पर पैर।" जिसलै बंदा ईश्वर दा होई जंदा ना, ओह्दा डर खत्म होई जंदा। इन्ना चिर डर लगदा रौंह्दा जिन्ना चिर बंदा भगवान दा नहीं बनदा। उसी हर पासे दा डर लगदा रौंह्दा। जिसलै बंदा भगवान दा बनी जा, फिर उसी डर गै खत्म होई जंदा। प्रभु, जल्दी करो, मेरे सिरा पर पैर रक्खो। तीसरा, भगवान ने आखेआ, "चल, एह् ते होई गेआ दान, ते दान दे कन्नै दक्षिणा होंदी, ओह् कुत्थूं देगा?" दान दे कन्नै दक्षिणा होंदी, जे दान दे कन्नै दक्षिणा नहीं देओ ते दान निष्फल होई जंदा। दक्षिणा केह्ड़ी होंदी? जेह्ड़ी रुट्टी खलाने दे बाद च कोई पैसा देना। जे रुट्टी खलाने दे बाद च दक्षिणा नहीं देओ ते रुट्टी खलाई दी निष्फल होई जंदी। इस करियै दक्षिणा केह् देगा? जिसलै भगवान ने आखेआ, "दक्षिणा कुत्थूं देगा?" ते बेचारा अपना आप भी देई बैठे दा हा। हून पल्ले कुछ नहीं रेह्दा, कुछ नहीं रेह्दा, कंगाल, बिल्कुल कंगाल। भगवान ने आखेआ, "हून दक्षिणा कुत्थूं देगा?" रोई पेआ, रोआ दा हा, सोचा दा, "हून केह् देआं भगवान?" इन्ने चिरै गी राजे बलि दी घरै आह्ली आई गेई। राजे बलि दी पत्नी आई गेई, आखन लगी, "रुको भगवान, रुको, दक्षिणा मी देंग, क्योंकि मी दी पत्नी आं, ते जेह्ड़ी पत्नी होंदी, ओह् अद्धा दी हिस्सेदार होंदी और अर्धांगिनी होंदी। प्रभु, दक्षिणा च में अपना आप तुसें देई ओड़गी। वाह, तां भगवान ने आखे दा, "दानियों में राजा बलि मैं हूं।" राजा बलि जैसा कोई दानी नहीं। घर आह्ली आखा दी, "प्रभु, दक्षिणा च मिगी लेई लैओ, मैं एह्दी पत्नी आं, मैं एह्दी धर्म पत्नी आं, मैं एह्दी अद्धा दी हिस्सेदार आं।" क्यों? कि दक्षिणा च में अपना आप देई ओड़ी। सब कुछ देई ओड़ेआ राजे बलि गी, सब कुछ, पत्नी भी, अपना आप भी, सब कुछ। जिसलै घर आह्ली आखा दी, "प्रभु, दक्षिणा च मिगी लेई लैओ," उस्सै मौके राजे बलि दी अक्खियें चों अत्थरू छम छम बगा दे। आखा दे, "प्रभु, मेरे कोल देने वास्ते कुछ नहीं है, मैं कंगाल हां। प्रभु, कुछ नहीं मेरे कोल देने वास्ते, जो कुछ है सब कुछ तेरा है भगवान, मेरा कक्ख नहीं। एह् जेह्ड़ा मेरा मेरा, इ'यै बंदे गी नरकै ही लेंदा है, सब कुछ तेरा है, मेरे कोल कुछ नहीं है देने वास्ते। जो करना सो करो, चाहे नरका ही भेजो, चाहे सुरगा ही भेजो, जित्थे भेजना भेजो।" जिसलै इन्नी गल्ल आखी ना, इन्ने चिरै च प्रहलाद आई गेआ महाराज जी। ओह्दा बाबा, राजे बलि दा बाबा प्रहलाद सुन्ने दे विमान च बैठे दा ते भगवान दे घरा विमान ख'ल्ल आवा दा। प्यो, बाबा, पड़दादा, जिसलै कुसा दे वंश बिच पुत्तर अच्छा कम्म करे ना, ते बाबे पड़दादे भी खुश होंदे न। ओह्दे जेह्ड़े पूर्वज होंदे, ओह् भी खुश होंदे न, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसा सपुत्तर जम्मेआ जेह्ड़ा चंगे कम्म करा दा। उसलै ओह् भी ख'ल्ल झुकदे न। ते जिसलै भैड़े कम्म कोई करे, ते ओह् भी बेचारे सब्बदे न, ते कुत्थूं नलायक जम्मी पेदा साढ़े कोल अज्ज। इन्ने चिरै बाबा प्रहलाद आई गेआ, सुन्ने दा विमान बैठे दा, भगवान दे घर आवा दा हा। जिसलै भगवान ने दिक्खेआ, "प्रहलाद आई गेआ मेरा भगत।" भगवान ने आखेआ, "प्रहलाद, तू कि'यां आया?" आखन लगा, "प्रभु, एह् जिसी तुसें बन्ने दा ना, एह् मेरा पोतरा ऐ, मैं एह्दा बाबा हां।" भगवान ने आखेआ, "तेरा पोतरा ऐ?" आखन लगा। भगवान ने आखेआ, "वाह प्रहलाद, जेह्ड़ा कम्म तू नहीं कीता, ओह् तेरे पोतरे ने करी ओड़ेआ।" बाबे कोलू भी चार अत्तियां पोतरा अग्गें लंघी। बाबे कोलू भी चार गुना अग्गें लंघी गेआ तेरा पोतरा। प्रहलाद ने आखेआ, "प्रभु, अज्ज मैं अति खुश हां, पुत्तर देआं ते परमात्मा राजे बलि जैसे देआं, दानी।" उस्सै मौके जिसलै भगवान राजे बलि दे सिरा पर तीसरा पैर रक्खन लगा ते भगवान ने आखेआ, "राजा सुन, मेरा इन्ना भार ऐ कि पैर रखदे तू पताल च चली जाना, सुतल लोक च चली जाना तू, पर उस जाने कोलू पैह्ले कुछ मंगी लै, मैं तेरे पर खुश हां, क्योंकि तेरे जैसा दानी मिगी कोई नहीं मिलेआ, मैं तेरे पर खुश हां, कोई वरदान मंग जे मंगना ई।" ते प्रहलाद भी कोल है। उसलै राजे बलि ने आखेआ, "प्रभु, जे देना ऐ ते मिगी इक चीज देओ। प्रभु, हून मेरी इच्छा खत्म होई गेई, हून मैं कुछ भी नहीं बनना चांह्दा, ना मैं राजा बनना चांह्दा। हून प्रभु, मैं चाह्न्ना थुआड़े चरणें च बेहियै थुआड़ा कीर्तन करदा रवां, बस थुआड़ियां कथां सुनदा रवां। प्रभु, मेरियां सारियां भुक्खां मिटी गेइयां न, इक्को भुक्ख रेही गेई ऐ, बस हून संत मिलदे रौह्न, भगत मिलदे रौह्न ते थुआड़ा कीर्तन करदा रवां। भगवान, मिगी एह् वरदान देओ कि जित्थै भी मैं रवां, उस ड्योढ़ी च पैह्रेदार मेरे तुस हो। औंदे जंदे भी दरवाजे च थुआड़े दर्शन करियै बाह्र जां, थुआड़े दर्शन करियै बाह्रा अंदर आवां।" प्रहलाद आखन लगा, "बच्चू, तेरा सब कुछ खुची गेआ, हून घर गै नहीं ते ड्योढ़ी कुत्थों होनी?" बलि ने आखेआ, "बाबा, जिन्न नौकरी करनी ऐ, उन्न ड्योढ़ी भी बनाई लैनी। हून मी कक्ख नहीं बनाना, हून जो बनाग मेरा भगवान बनाग।" उसलै भगवान ने आखेआ, "जा राजा बलि, हून तू सुतल लोक च जा, सुतल लोक दे विच इस धरती कोलू ख'ल्ल सत्त लोक न ते सत्त लोक उप्पर न, अतल, वितल, तलातल, महातल, सुतल, पताल। सत्त लोक फल, अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, पताल। उन्नै आखेआ, जा सुतल लोक, स्वर्ग कोलू बी अच्छा ऐ, स्वर्ग बी ओह्दे बराबर है नहीं। उत्थै ना तेरी मृत्यु होग, ना तुगी कोई बमारी लग्गग। जब तक सृष्टि रौह्ग, तब तक राजा बलि तू उत्थूं दा राजा रौह्गा। जा, सुतल लोक दा राज तुगी दित्ता में, ते तेरी ड्योढ़ी दा पैह्ला पैह्रेदार मैं आं। तेरी ड्योढ़ी उप्पर गुरज लेइयै, गदा लेइयै मैं खड़ोते दा हूं। राजे बलि दे सिरा पर जि'यां भगवान ने पैर रखेआ, राजा बलि सुतल लोक च चली गेआ। अज्ज बी सुतल लोक दा राजा जेह्ड़ा ओह् बलि ऐ, इस मौके बी राज करा दा। राजा बलि मरेआ निं ऐ, अमर होई गेआ। जिसलै भगवान ने राजे बलि दे शरीर कन्नै पैर लाया ना, राजे बलि दे शरीर दे 14 रत्न बनी गे। सुन्ना, हीरा, मूंगा, नील, एह् जिन्ने 14 रत्न न, एह् राजे बलि दे शरीर दे बने। एह् जेह्ड़े 14 रत्न निं ऐ, सारे है गै 14 रत्न, एह् राजे बलि दे शरीर दे बने। भगवान दा चरण लगदे राजे बलि दा शरीर 14 रत्न होई गेआ। मूंगा बनी गेआ, सुन्ना बनी गेआ, हीरा बनी गेआ, एह् सारे रत्न जेह्ड़े न राजे बलि दे शरीर दे। ते राजा बलि आखन लगा, "प्रभु, मैं खांग केह्? मेरे खाने दा बी कोई बंदोबस्त करी जाओ।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़े लोक बेगुरे पूजा पाठ करङन, उं'दा फल तू खागा। जेह्ड़े लोक बगैर न्हाते पूजा पाठ करङन, उं'दा फल तू खागा। जेह्ड़े लोक अपवित्र कपड़े पाइयै पूजा पाठ करङन, उं'दा फल तू खागा। ओह् देवतें गी निं पुज्जग, ओह् तेरा खाने गी होग।" इस करियै तां लोक न्हाई धोइयै सुच्चे होइयै पूजा करदे। जेह्ड़े लोक सुच्चे होइयै पूजा निं करदे, उं'दा फल राजा बलि खाई जंदा, ओह् देवतें गी निं पुजदा। इस करियै पूजा करनी ते सुच्चे होइयै करनी, जेह्ड़ी देवी देवतें कोल पुज्जे। नेईं ते ओह् पूजा जेह्ड़ी ऐ राजे बलि कोल पुज्जी जंदी, ना करने आह्ले गी फल मिलदा, ना जेह्दे निमित्त करा दे आं ओह्दे कोल पुजदा। अपना निजम बनाइयै पूजा करनी, निजम बनाइयै, निजम कन्नै फल मिलदा। जिसलै पूजा पाठ बौह्ना, पंडित जी गी पुच्छी लैना, "पंडित जी, जो विधियां न, ओह् विधियां सानूं दस्सो ते फिर अस पूजा च बौह्चै।" फिर पंडित जी तुसेंगी पूरी विधि कन्नै ब्हालन। तुसें पुच्छना निं, उ'नें दस्सना निं। कैह्ली? तुसें जरूरत गै नेईं ते उ'नेंगी दस्सने दी जरूरत नेईं। कोई बी पूजा जेह्ड़ी ओह् जग्गोपवीत बगैरा पूजा पूरी निं होंदी। ते जग्गोपवीत इत्थै कुसै दे है गै निं, शर्म समझा दे लोक। जग्गोपवीत जेह्ड़ा ऐ, साढ़े सनातन धर्म दे बिच जरूरी ऐ। ओह्दे बगैरा ते कर्म निष्फल ऐ, कर्म दा फायदा कोई निं। ओह् कुसै दे गला च है गै निं, ओह् शर्म औंदी सारें गी। तिलक बगैरा पूजा बेकार ऐ, जिन्ने धोड़ी मत्थे उप्पर तिलक निं होवे, पूजा बेकार ऐ। तिलक कुसै दे लभदा गै नेईं। एह् ऐ, फिर अज्जकल में दिक्खा ना, लम्मे लम्मे तिलक सारे ला दे। कोई जेह्ड़े एह् होंदे ना, इ'यां लम्मे। खरे ओह् कुत्थूं लाई लैंदे न, जां ते कुतै टीवी च दिखदे न। इक दिन में पूजा करा दा हा ते इक कुड़ी आई, लम्मा जेहा तिलक लाइयै, इ'यां लकीरां जेहियां दो। बड़ा शैल। में आखेआ, "पुत्तर, एह् तिलक तुगी कु'न दित्ता?" तिलक ते बंदे गी गुरु दिंदा ना। एह् जेह्ड़ा तिलक होंदा ऐ, गुरु दा होंदा, जी कन्नै थोह्ड़े लाना होंदा। एह् ते गुरु ने दित्ते दा होंदा। में आखेआ, "महां बच्चू, एह् तिलक तुगी कु'न दित्ता?" आखदे, "नेईं, में आपूं लानी ऐ।" महां, "पनसोई गेई।" बेगुरा बंदा आपूं पनसोई गेई। बेगुरे बंदे दा पैरा थोड़े, बेगुरे बंदे दा पैरा नहीं होंदा। तिलक गुरु दिंदा ऐ। कल तुसें तिलक लाए दा, कोई पुच्छी ओड़े, "केह्ड़े गुरु ने दित्ता?" तुसें नेईं पता होग, तुसें पढ़ोई जाना। इस करियै तिलक दी बी कोई मर्यादा, ओह्दे कन्नै फल मिलदा ऐ। फल लैना ते तरीके कन्नै लैना। में दस्सां ना, इस कलयुग बिच पूजा शामीं फल देई ओड़ा दी ऐ। सवेरे करा दे, शामीं लब्भी जा दा फल। पर लोक सारी सारी उम्र होई जा करदे, कक्ख बी निं लब्भा दा। कारण केह् ऐ? पूजा ठीक निं होआ दी, पूजा च कोई त्रुटि ऐ, पूजा च कोई कमी ऐ। गुरुएं गी पुच्छियै पूजा करनी, ब्राह्मणें गी पुच्छियै पूजा करनी, अपनी मर्जी कन्नै पूजा निं करनी। जेह्ड़ी अपनी मर्जी कन्नै कर्म ऐ, ओह् पुन्न बी पाप बनी जंदा। पक्की गल्ल ऐ, ओह् पुन्न बी पाप होई जंदा। जेह्ड़ा अस गुरु गी पुच्छियै करगे, ओह् पाप बी पुन्न बनी जाना। इस करियै में सना दा हा, उस समें राजा बलि सुत लोक च चली गेआ। भगवान ने राजे बलि कोलू स्वर्ग खोता, ओह् देवतें गी दित्ता। वापस स्वर्ग इंद्र गी राजा दित्ता, स्वर्ग दा राजा बनाया। सारा बंदोबस्त करियै फिर भगवान राजे बलि दे घर चली गे सुत लोक च। आखन लगे, "राजा, दस्स हून में केह् करां?" भगवान बी बस च होई जंदे भगतें दे। राजा बलि आखा दा, "गुरज लै ते ड्योढ़ी च खड़ोई जा पैह्रेदार। इन्ना चिर खड़ोई र'वै जिन्ना चिर में आखूं निं। औंदे बी मिगी तेरे दर्शन होन ते बाह्र आवां ते तां बी तेरे दर्शन करां।" एह् तां लोकें दरोआजे बिच कोई भगवान दा फोटो लाए दा होंदा। एह् कोह्दे कोलू सिक्खे दा? राजे बलि कोलू। एह् राजे बलि ने प्रथा चलाई दी, बूहे बिच भगवान दा फोटो लाना। उ'नें तां सच्चे दा खलारेआ हा, तां लोक अपने गेट च कोई हनुमान जी दा, कोई शिव जी दा फोटो लांदे ते औंदे जंदे सानू भगवान दे दर्शन होंदे। एह् कु'न प्रथा चलाई ही? राजे बलि। महाराज जी, काफी समां लंघी गेआ, भगवान बैकुंठ नहीं आए। जिन्ने बैकुंठ बिच भगत हे, सारे पागल होई गे, भगवान दे दर्शन गै नहीं होआ दे। हून गुरु महाराज दे डेरे तुस जाओ ते गुरु दे दर्शन नहीं होन ते पागल नहीं चेले होई जाओ? गुरु महाराज गायब होई गे, गुरु दे दर्शन नहीं होआ दे। सारियां संगतां पागल होई गेइयां। सारियां संगतां मिलियै, सारे भक्त मिलियै लक्ष्मी कोल गे, माता लक्ष्मी कोल। आखन लगे, "मां, भगवान 6 म्हीने होआ गायब होए दे, वापस गै नहीं आया, दर्शन नहीं होआ दे, बैकुंठ भी खाने गी पवा दा, बैकुंठ दी टौर भी भगवान कन्नै ऐ, ते गुरु घर दी टौर गुरु कन्नै। जे गुरु घर च गुरु नेईं ते गुरु घर भी खाने गी पौंदा।" सारे चेले आखन लगे, "माता लक्ष्मी गी भगवान कुत्थै चली गे?" लक्ष्मी चली पेई भगवान गी तुप्पन। जिसलै लक्ष्मी भगवान गी तुप्पन गेई ना, ते रस्ते च नारद मिले, नारायण नारायण करदे आवा दे हे। लक्ष्मी ने आखेआ, "नारद, मड़ा भगवान गी गुआचे दे 6 म्हीने होई गेआ, कुतै लब्भे? तुस ते सारे फिरदे ओ।" नारद आखन लगा, "माता, भगवान इस मौके नौकर होई गेदे।" लक्ष्मी आखा दी, "नौकर? भगवान नौकरी करा दे? कुदी नौकरी करा दे?" नारद आखा दा, "माता, इस मौके भगवान राजे बलि दी नौकरी करा दे, राजे बलि दी ड्योढ़ी पर पैह्रा देआ दे।" आखा दे, इक बारी रावण आया, रावण सारे लोकें गी जित्तदा जित्तदा जिसलै सुतल लोक च गेआ राजे बलि कन्नै युद्ध करन, ते राजे बलि गी ललकारेआ, "राजा बलि, बाहर आ, मेरे कन्नै युद्ध कर।" रावण आखन लगा, रावण ने सारे लोक जित्ते दे हे। राजे बलि गी आखन लगा, "मेरे कन्नै बाहर आ, युद्ध कर।" अग्गें ड्योढ़ी उप्पर भगवान खड़ोते दे, गुरज लेइयै। भगवान ने आखेआ, "गल्ल सुन रावण, पैह्ले मी राजे बलि दा नौकर आं, पैह्ले मेरे कन्नै लड़ी लै, ते फिर मेरे मालका दा नांऽ लैयां, क्योंकि राजा बलि मेरा मालक ऐ ते मी ओह्दा नौकर आं। राजे बलि कन्नै युद्ध बाद च, पैह्ले मेरे कन्नै कर। आखदे भगवान ने इक लत्त मारी रावण गी ते 100 योजन दूर लंका गी सुट्टी ओड़े। रावण दोबारा राजे बलि दी नगरी च नहीं गेआ। रावण डरदा गै नहीं गेआ राजे बलि दे, क्योंकि भगवान ने ऐसा ठुड्ड मारेआ, रावण दोबारा तुप्पे दा नहीं लब्भा। जिदी ड्यूटी दा मालक भगवान, ओह्दे कन्नै कोई केह् बगाड़ी सकदा महाराज? उस्सा समें लक्ष्मी माता गी नारद ने आखेआ, इस मौके राजे बलि दी ड्यूटी पर भगवान, भक्तें दे बस च भगवान। ते लक्ष्मी आखन लगी, "हून कि'यां छडां?" उन्नै आखेआ, "राजा बलि दानी बड़ा ई, राजे बलि जैसा दानी कोई नहीं ऐ। कुसा चाल्ली ब्राह्मणी बनियै ते ओह्दे कोल मंगन जा।" राजा बलि इक दिन रथा पर आवा दा हा ते रस्ते बिच लक्ष्मी माता ने ब्राह्मणी दा रूप बनाया ते रोआ दी ही। राजे बलि ने रथ रोकेआ, उन्नै आखेआ, "भैन, राजे बलि दे होंदे तू कैह्ली रोआ दी? कौन आ तू? अपना परिचय दे।" माता लक्ष्मी बोली, आखन लगी, "मी इस करियै रोआ दी आं, थोड़े दिनें बाद रक्खड़ी आवा दी, मेरा कोई भ्राऽ नहीं, मी तां रोआ दी आं कि मी रक्खड़ी कुसी बन्नां।" राजे बलि ने आखेआ, "इन्नी हारी गल्ला पर रोआ दी? चल, अज्ज दे बाद च मी तेरा धर्मा दा भ्राऽ, तू मेरी धर्मा दी भैन, मेरे रक्खड़ी बन्नी।" लक्ष्मी कोलों राजे बलि ने रक्खड़ी बनाई। एह् जेह्ड़ा रक्खड़ी दा त्यहार ऐ, अदूं दा चले दा। लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी बन्नी। जिसलै रक्खड़ी बन्नी ते लक्ष्मी राजे बलि दे घर गेई, भ्राऽ दे घर। थोड़े दिन रेही, भेत पाया राजे बलि दा। इक दिन लक्ष्मी राजे बलि गी आखन लगी, "महाराज, हून मैं बापस जाना अपने घर।" ते राजा बलि आखन लगा, "तू मेरी धर्मा दी भैन आ, ते जिसलै भैन रक्खड़ी बन्ने ते भ्राऽ उसी कुछ दिंदा, मेरे कोल कोई वरदान मंगी लै, कुछ मंग, मैं तुगी देआं।" लक्ष्मी आखा दी, "मड़ा, भ्राऽ कोल ज्हारां नौकर ते भैन कोल इक बी नौकर है नहीं।" उन्नै आखेआ, "केह्ड़ी गल्ल कीती ऐ? जिन्ने नौकर आखे इन्ने भेजी ओड़ना तेरे कन्नै।" उन्नै आखेआ, "मिगी मते नहीं चाहिदे, ओह् जेह्ड़ा ड्यूटी पर खड़ोते दा, ओह् चाहिदा मिगी।" लक्ष्मी केह् आखन लगी, "मिगी मते नौकर नहीं चाहिदे, ओह् जेह्ड़ा ड्यूटी पर खड़ोते दा ना गुरज लेइयै, ओह् मिगी चाहिदा।" राजा बलि आखन लगा, "एह् नहीं देना, एह्दे सिरा पर ते मी ऐ, एह्दे दर्शन करियै ते मी जिया ना, एह्दे बदले तू 100 नौकर लेई आ।" आखन लगी, "100 नहीं चाहिदा मिगी, उ'ऐ चाहिदा।" जिसलै लक्ष्मी ने आखेआ, "मिगी उ'ऐ चाहिदा," ते राजे बलि गी शक पेई गेआ। आखन लगा, "सधारण स्त्री नहीं होई सकदी, एह् लक्ष्मी ते नहीं आई गेदी?" उस्सै मौके राजे बलि ने आखेआ, "पैह्ले परिचय दे कि तू है कौन आ, जेह्ड़ी भगवान गी मंगा दी ऐ?" उस्सै मौके लक्ष्मी जेह्ड़ी प्रगट होई गेई राजे बलि दे घर। सज्जनो, राजा बलि दिक्खो कैसा हा, जिन्न लक्ष्मी गी भैन बनाई लेआ, भगवान गी अपना जीजा बनाई लेआ। रिश्ता बनाया ते भगवान कन्नै, रिश्ता बनाना ते कोह्दे कन्नै? भगवान कन्नै। भगवान गी भनोआ, लक्ष्मी गी भैन। अड़ेआ, जिदी भैन लक्ष्मी ऐ, ओह्दे घर कमी कैह्दी? लक्ष्मी पिच्छे लोक पागल होइयै फिरा दे, ते जिदी भैन लक्ष्मी होवे, ओह्दे घर कमी कैह्दी होई सकदी? ते जिदा भनोआ भगवान होवे, उसी डर कैह्दा? राजा बलि हो। फिर लक्ष्मी ने विष्णु भगवान गी राजे बलि कोलों मंगियै वापस बैकुंठ लेता। जिस दिन लक्ष्मी भगवान विष्णु गी मंगियै बैकुंठ लेता, उस दिन बैकुंठ विच सारे भगतें दीपावली मनाई, दिवाली मनाई। एह् दिवाली दा त्यहार उस दिन बनेआ। दिवाली आह्ले दिन कुदी पूजा होंदी ऐ? बोलो, कुदी? लक्ष्मी दी होंदी। कैह्ली होई लक्ष्मी दी पूजा? कि लक्ष्मी माता भगवान गी लेइयै आई ही वापस। अपने घर। ते भगतें फिर ओह्दी गै पूजा करनी ही जेह्ड़ा लेइयै आया भगवान गी। तां करियै देआली आह्ले दिन लक्ष्मी दी पूजा होंदी कि लक्ष्मी माता ने दीपावली आह्ले दिन भगवान गी वापस लेआंदा। रक्खड़ी आह्ले दिन भगवान गे, देआली आह्ले दिन भगवान वापस आए। एह् तां ध्यार बने दे। साढ़े सनातन धर्म च ध्यारें दा कोई इतिहास ऐ, कोई कथा ऐ। तो एह् कथा बामन भगवान दी, जिन्न त्रै पैर धरती देइयै भगवान गी अपना नौकर बनाई लेआ, भक्तें दे वश च भगवान होई गे। तां भगवान ने आखे दा, "दानियो, मैं राजा बलि, मैं हूँ।" तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। कल किन्ना दिन? कल पंजमा दिन ऐ, कल भगवान कृष्ण दा अवतार होग। थोड़ी जेही राम दी कथा सनागे, फिर ओह्दे बाद च कल कृष्ण अवतार करगे बड़ी धूमधाम कन्नै। कल भगवान लेई तुसें कोई टाफियां, कोई मक्खन, कोई मिश्री लेइयै औना। कल भगवान कृष्ण दा इत्थै लास्ट दे विच अवतार होग, क्योंकि दिन दो रेही गे बाकी। तो दूई सूचना ऐ, अज्ज दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् ठाकर माला सिंह चकवाल सह परिवार की तरफ से, सारे परिवार दी तरफा, हैं? अच्छा भाई, जेह्ड़ा भगवान दा जन्मदिन ओह् परसों करगे, क्योंकि परसों कोई इ'नें बंदोबस्त कीते दा होना भगवान दे भोग शोग दा दूआ त्रीया। कल राम दी कथा सनागे, तो परसों फिर भगवान दा जन्मदिन मनागे। एह् जेह्ड़ी समग्री तुसें लेआनी ऐ, परसों लेआनी। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् ठाकर माला सिंह दी तरफा, उं'दे नां दी ताड़ी मारो। सारे परिवार दी तरफा भगवान इं'दा अन्न धन दा भंडार भरियै रक्खे, जिन्न सारी संगत गी, ठौकरें गी अज्ज भोग लाया। इस सराधे दे विच अज्ज ओह्दे पितर जेह्ड़े ओह् खुश होआ दे होने, शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा पुत्तर ऐ जिन्न सराधे दे विच सारी संगत गी भोग लाया, भगवान गी भोग लाया। तो माला सिंह दे पितर भी जेह्ड़े ओह् प्रसन्न होआ दे होने। अज्ज दी एह् सूचना ऐ। आओ हून आरती, ओह्दे बाद च फिर परसों जेह्ड़ा भगवान कृष्ण दा जन्म करगे। सारे खड़े होइयै आरती करी लैओ, टाइम बड़ा होई गेआ। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको हंसाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गां के बिहारी तेरी आरती गां। संग में सोहे वृषभानु दुलारी। संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। निवास सदा वृंदावन पाऊं। निवास सदा वृंदावन पाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। सर्व संतों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।